लकड़ी, घर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम, जितने भी लकड़ी, लकड़ी का हो राम, जीते भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम। दशरथ जी महाराज हावे, तेकर आंख से आंसू निकल गे, कथे, प्रभु, मोर ले बढ़ के ये दुनिया मा हो राम। सभा विच तुलसीदास महाराज की जय। बोल अपने अपने माता पिता गुरु चरणों की जय। बोल सत्य सनातन धर्म की जय। श्री राम, बोल राजा रामचंद्र की जय। हो राम अर्थ संधाना, रसानां छन्दसामपि हो राम। मंगलानां च कर्तारो हो राम। वंदे वाणी विनायक हो राम। मनोजवं मारुततुल्यवेगम्। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं राम। वातात्मजं वानरयूथमुख्यं राम। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये राम। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये राम। बोल राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। ऐसी सुबह न आए राम, आए ना ऐसी शाम राम। ऐसी सुबह न आए राम, आए ना ऐसी शाम राम। इज्जत नफ्स बात मेरी हो राम। इज्जत नफ्स बात मेरी हो राम, आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न आए राम, आए न ऐसी शाम राम। जिस दिन नफ्स बात मेरी, जिस दिन नफ्स बात मेरी, आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न आए। राम भज री, जिस दिन नफ्स बात मेरी, आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न। राम भज राम हो, राम भज राम भज राम सिया राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। मन मंदिर में वास है मेरा, तेरी छवि बसाई है राम, प्यासी आत्मा बन के जो तेरी शरण में आई हो राम। मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई है राम, प्यासी आत्मा बन के जो तेरी शरण में आई हो राम। मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई है राम, प्यासी आत्मा बन के जो तेरी शरण में आई हो राम। तुम्हारे ही चरणन में प्रभु जी, तुम्हारे ही चरणन में शंभु है मेरा प्रणाम राम। ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम राम। जिस दिन नफ्स बात मेरी, जिस दिन नफ्स बात, आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम राम। जिस दिन नफ्स बात मेरी, जिस दिन नफ्स बात मेरी, आए न प्रभु का नाम राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम राम, ऐसी सुबह न आए। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम रणकर्कश राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम शरणाभव राम राम। बोल रामचंद्र की जय। आरुग हे कलसा हो रामा, आरुग बाती राम। आरुग दिया ला जला हो सिया राम, आरुग दिया ला जला। रामा हो सिया, रामा हो सिया। रामा हो सिया, रामा हो सिया, रामा हो सिया राम। रामा हो सिया, रामा हो, रामा हो सिया राम। आरुग हे कलसा रामा, आरुग बाती राम। आरुग हे कलसा रामा, आरुग दिया ला जला हो सिया राम, आरुग दिया ला जला राम, आरुग, आरुग दिया ला जला। आरुग हे कलसा रामा, आरुग बाती राम, आरुग हे कलसा रामा, आरुग बाती राम, आरुग राम, आरो का दिया ला जला राम, आरो का दिया ला जला, ओ सिया राम, आरो का दिया ला जला राम, आरो का दिया ला जला, ओ सिया राम, आरो का दिया ला जला। रामा रामा। रामा रामा। रामा रामा। रामा रामा। रामा रामा हे रामा, रामा रामा हे राम। राम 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 राम। गाबे के नहीं बता दे ना राम, बजबे के नहीं बता दे ना राम, गाबे के नहीं बता दे ना राम, बजबे के नहीं बता दे ना राम। का करके राम, का भई के राम, का करके राम, का भई के राम। कोन माया तोला बांधे रे पगला दीवाना, हरि भजन ला प्रभु भजन ला मन मा बसा ले ना राम, हरि भजन ला प्रभु भजन ला मन मा बसा ले ना राम। रामा रामा। रामा रामा। रामा रामा। रामा रामा हे रामा, रामा रामा हे राम। राम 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 राम। गाबे के नहीं बता दे ना राम, बजबे के नहीं बता दे ना राम, गाबे के नहीं बता दे ना राम, बजबे के नहीं बता दे ना राम। का करके राम, का भई के राम, का करके राम, का भई के राम। कोन माया तोला बांधे रे पगला दीवाना, हरि भजन ला, प्रभु भजन ला, मन मा बसा ले ना राम। हरि भजन ला, प्रभु भजन ला, मन मा बसा ले ना राम। मन मा बसा ले ना राम, मन मा बसा ले ना राम, मन मा बसा ले ना राम, मन मा बसा ले ना राम। भजो ना रामा, भजो रामा सिया रामा, भजो ना रामा, भजो रामा सिया राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया राम। राम सिया राम, राम सिया राम, सिया राम, राम सिया राम। गा लेबो, गा लेबो, गा ले भजन सिया राम। गा लेबो, गा ले, गा ले भजन सिया राम। राम भजो ना राम, राम जपो ना राम, राम भजो ना सिया राम। ओ सिया राम, रामा भजो ना सिया राम। ओ सिया राम, रामा भजो ना सिया राम। ओ सिया राम, रामा भजो ना सिया राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को मनाओ, प्रथम गणपति को मनाओ। हो राम, प्रथम चरण गणपति को हो राम, प्रथम चरण गणपति को हो राम। लो, गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को हो राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को हो राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को हो राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को हो राम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु हो राम, जो दायक फल चार राम। बुद्धिहीन तन जान के हो राम, सुमिरहु पवन कुमार हो राम, बल बुद्धि विद्या देहु मोहे राम, हरहु कलेस विकार हो राम। बोल हनुमंत लाल महाराज की जय। जड़ चेतन सब जीव जग हो राम, अउ सकल राम मैं जानी हो राम। बंदहु सबके पद कमल हो रामा, सदा चौर जुग तानी हो राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, सभा बीच तुलसीदास महाराज की जय। बोल दो अपने अपने माता पिता गुरु चरणों की जय। बोल दो पावन धरा धाम परसंती राम की जय। अरे राम कोटि हीरा बरला बंदा सुमर साई राम या हो राम। राम कोटि हीरा बरला बंदा सुमर साई राम या हो राम। राम कोटि हीरा बरला बंदा सुमर साई राम या हो राम। राम कोटि हीरा बरला बंदा सुमर साई राम या हो राम। राम हो राम, सिया हो राम, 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 राम हो राम, सिया हो राम। ये राम के सुतरा दाई बंदा सुमर साई राम आई हो राम। राम के सुतरा दाई बंदा सुमर साई राम आई हो राम। राम के सुतरा दाई बंदा सुमर साई राम आई हो राम। राम के सुतरा दाई बंदा सुमर साई राम आई हो राम। अउ सुमर सार दे माई हो राम। सीताराम जय सीताराम। अउ प्रेम से भजले सीताराम। अउ सीताराम जय राजा राम। राम जय राजा राम। अउ भज प्यारे मन सीताराम। प्यारे मन सीताराम। ये हनुमान अलबेला हो रामा लंका चले अकेला हो राम। हनुमान अलबेला हो रामा लंका चले अकेला हो राम। हनुमान अलबेला हो रामा लंका चले अकेला हो राम। हनुमान अलबेला हो राम लंका चले अकेला हो राम। हनुमान अलबेला हो रामा लंका चले अकेला हो राम। धन्य हे पवित्र भुइयां सिया राम। विश्व वंदनीय माँ भारती के इकलौती दुलारी बेटी छत्तीसगढ़ महतारी सिया राम। अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे पावन धरा धाम परसंती के पवित्र भुइयां ला कहे सिया राम। आज परसंती के पावन भुइयां हे सिया राम, जेन हर अयोध्या बन गे हे। अयोध्या कथे काला सिया राम, त आ मतलब होथे आराधना, यो अर्थात योग, ध्या अर्थात ध्यान कहे सिया राम। जिहाँ परमात्मा के आराधना हो, योग हो, ध्यान हो, वही जगह तो अयोध्या आय कहे सिया राम। अउ वास्तविक में आज परसंती के भुइयां में सिया राम परमात्मा राघवेंद्र सरकार के आराधना होवत हे, ध्यान होवत हे, संकीर्तन होवत हे, कथे सिया राम। आज आपके पावन भुइयां में सिया राम भगवान राघवेंद्र सरकार हावे तेन हर स्वयं आकर के विराजमान हे कथे सिया राम। ये जगह में बइठे सिया राम, राम कथा सुने के बहाना हमर जइसे अबोध लइका मन ला आशीर्वाद के स्वरूप सकलाय, आज समस्त जनमानस कहा सिया राम। पावन धरा धाम परसंती के माता में माता कौशल्या के समान महतारी मन ला सिया राम, धीर धरइया, अपन जीवन के अनुभव के बतइया, याज्ञवल्क्य भरद्वाज मुनि के समान राजा दशरथ के पिता मन ला कहा सिया राम। राघवेंद्र सरकार कहो राम जइसे बड़े भइया मन ला सिया राम, अउ राखी पुन्नी के रस्ता देखत बइठे मयारू बहिनी मन ला कहा सिया राम। आज परसंती के पावन भुइयां में सिया राम, जेन मंच सजे हे, जेन मंच ला सजाए बर सिया राम अपन खून पसीना मेहनत के गाढ़ी कमाई ला ये धर्म मंच ला दान के देवइया, वो जम्मो कर्मवीर दानदाता मन ला कहा सिया राम। जइसे भागीरथी हावे सिया राम, अपन पुरखा मन ला तारे बर आकाश गंगा ले गंगा मैया ला धरती में उतारिन सियाराम। वही प्रयास ये परसच्छी ग्राम के राम कथा आयोजक समिति के सदस्य मन करे हावे कथे सियाराम। जेन मन अपन पावन धरा धाम के प्रत्येक जीव के जीवन के कल्याण के खातिर ये राम कथा के आयोजन करे हे कथे सियाराम। वास्तविक में सियाराम प्रणाम हे। ये मंच में आपला हमला सबला एकता के सूत्र में बांध के रखइया सियाराम परम श्रद्धेय ऋषि मेहताला के मंच के संचालक गुरुजी ला कहा सियाराम। जेन मंच में विराजमान सियाराम, नीर क्षीर विवेकी, ब्रह्मा विष्णु महेश के उपाधि लिए पूज्य निर्णायक गुरुदेव जी मन ला कहा सियाराम। कौशल्या भंडार में भूखे बर भोजन के व्यवस्था करइया सियाराम, जेन साउंड सिस्टम के माध्यम से परसच्छी के गली खोर में हमर कौआ असन के बोली हावे तेन हर पहुंचत हे कहे सियाराम। आप सबके श्री चरण कमल में सियाराम, आप सबला सियाराम न जान के श्री जय भोले लोक सांस्कृतिक राम धुनी व मानस परिवार सियाराम, ग्राम डोकला, तहसील चारामा सियाराम, जिला उत्तर बस्तर कांकेर के लइका मन के आप सबके पौड़ी में दंडवत प्रणाम हे कहे सियाराम। आवव सियाराम, आप सबके चरणारविंद में ये नीरा अबोध लइका मन के बारंबार नमन हे, सादर प्रणाम हे, सादर स्वीकारो कहो सियाराम। आवव सियाराम, वइसे मोर में कोई विद्वता नइ हे, जेकर बखान ला शेष महेश शारदा नइ कर सकिस सियाराम। विचार कर लो, मैं बस्तर अंचल ले चल के आय डोकला गांव के लइका का करहूं कथे सियाराम। आवव सियाराम, फिर भी आप सबो के बीच में ये मंच मोला मिले हे सियाराम। उद्घोषक गुरुदेव जी बताइस ना, जेन प्रसंग ला मैं रखे बर जात हंव, वो हरे ये चराचर विश्व के मालिक सियाराम, अखिल ब्रह्मांड के नायक परमात्मा राम के जन्म के कथा कहे सियाराम। वइसे तो मोर में कोई योग्यता नइ हे सियाराम, फिर भी आप सबो के बीच में ये मंच मिले हे, तब बाबा गोसाई तुलसीदास द्वारा लिखे सियाराम, अउ मोर मति अनुसार ओकर कथा ल बताए के प्रयास करहूं कहे सियाराम। कथा में, गायन में, वादन में त्रुटि होना स्वाभाविक हे सियाराम। मैं ये भी कहंव कि आप मोला क्षमा करहू, लेकिन जइसे उतरहूं ओकर बाद मोला बताहू, एदे कल्ला भुलास रे बाबू डोकला वाला, कहिके सुधार करहू कथे सियाराम। जय सियाराम। गौरी के लाला हे रामा, ये गजानन आवे हो रामा, ये गजानन आवे हो राम, ये गजानन आवे राम, गौरी के लाला गजानन आवे राम, ये गजानन आवे राम। ये गजानन आवे राम, हे गजानन आवे राम। हे राम, हे गजानन आवे राम, हे गजानन आवे राम। ये हे, दुर्गा के लाला गजानन आवे राम, ये गजानन आवे राम। गौरी के लाला गजानन, गौरी के लाला गजानन आवे राम, हे गजानन आवे राम। आवव सियाराम, भगवान भूत भावन भोलेनाथ हे सियाराम, कैलाश पर्वत में बइठे रहय, माता भवानी पार्वती जइसे हे सियाराम। माता पार्वती भगवान भोलेनाथ के तीर में गिस अउ जा करके कथे, भोला, अउ एक ठन बात पूछथंव तोला या, रात दिन कैलाश में बइठे रथस स्वामी, अउ राम राम जपत रथस कथे सियाराम। रात दिन ये कैलाश में बइठे बइठे राम राम जपत रथस स्वामी, मोला ये बता दे, अगर भगवान के नाम ला जपत रथस, राम अगर भगवान हे, ओकर नाम ला ते गुनत रथस सियाराम, तब तिही तर जबे, महूं ल बता तो, तब तोर संग महूं तर जतेंव कथे सियाराम। माता पार्वती कथे, प्रभु, मोला परमात्मा के कथा ला बता देते कहे सियाराम। कैलाश महाभारत में माता पार्वती अपन घर वाला भगवान भोलेनाथ ला कथा पूछे हे सियाराम। कोन हर कथा पूछिस माता हो? कोन कथा पूछिस सियाराम? माता पार्वती हर। सबले पहिली मैं हा कसम मजाक के लिए एक ठन बात आप सब ला कहों। गोसाई जी महाराज रामचरित मानस में कहे हे सियाराम, श्रोता वक्ता ज्ञान निधि अउ कथा राम के बोल सियाराम। राम कथा में श्रोता के कर्तव्य हे, वक्ता अगर पूछही, भले नहीं जानही, कोई दिक्कत नहीं हे सियाराम, लेकिन हाँ कहे में, बताए में पैसा कौड़ी तो नहीं लागे कथे सियाराम। माता पार्वती हावे कैलाश पर्वत में भगवान भोलेनाथ ला कथा पूछे। विचार करो, ये कलयुग में तो घलो माता पार्वती मन हावे। एक आध दिन कहे अपन घर वाला, "ए गुड्डू पापा, मोला कथा बताते" कथे सियाराम। पूछे नहीं हो, कोई पूछे हो तो सियाराम, कोई नहीं पूछे। विचार करो, जब भी जन्म हमन ला मिले हे त परमात्मा के कृपा ले सियाराम। लेकिन आजकल कथा कहानी नहीं पूछे। विचार करो, जब महतारी गर्भ में रहे त भगवान ले निवेदन करे, "प्रभु, ये दलदल ले हमन ला तो निकाल दे सियाराम, ये संसार में जाबो प्रभु, तोर भक्ति ला करबो, भजन ला करबो" कहे सियाराम। अउ जैसे जन्म ले, अउ वो सब बात ला ये जीव हावे को हर बिसरा दिस। विचार करन, आज कलयुग के विडंबना हे सियाराम। कलयुग में कथा कहानी नंदावत हे, वो तो कम से कम आप सबके गांव में तीन दिवसीय, कल के रात्रि से वो 14 तारीख के लगभग चार दिवसीय राम कथा होत हे सियाराम, जेन में राम धुनी के आयोजन होय, तो जुर मिल के सजा ले हो। नहीं तो विचार करन, पर छट्ठी में एक आध घर छट्ठी होय सियाराम, एक आध घर छट्ठी होय, अउ इंचे के रामायण पार्टी, साहब विष्णु भैया रामायण पार्टी चलाथे, ओकर रामायण पार्टी रामायण पढ़े बर बुलाए। छट्ठी में भात काटे घर जवइया जादा रथे, वो रामायण करही, वो रामायण के सुनइया च नहीं रहे कथे सियाराम। विचार करन सियाराम, का करे ला हन अउ का करत हन? वास्तविक में मानव हावे तो है, जेन चीज ला करना हे ओला बिसरावत चले जाथे कथे सियाराम। विचार कर लो, पहिली 10 साल पहिली के समय देखन, टीवी में रामायण के प्रसारण होय सियाराम। रामायण जाने ना, रामायण सीरियल होय, जेन में रामायण के जब प्रसारण होय, तब अतका समय अतका बड़ लइका ह भले राम ला नहीं जाने, लेकिन वो रामायण ला देखे बर टीवी के आघू में बैठ जा रहा हे सियाराम। अउ अभी के समय अगर रामायण के प्रसारण होही, त वो रामायण के देखइया नहीं हे। काकर देखइया हे? पवित्र रिश्ता, साथ निभाना साथिया, अउ इस प्यार को क्या नाम दूं कथे सियाराम। विचार करो, आज रामायण के देखइया नहीं हे। जेन चीज ला हमन भगवान दे हे, वो चीज ला हमन करना नहीं चाहन। वो पवित्र रिश्ता आनी बानी सीरियल में बिसरा गए कहे सियाराम। वास्तविक में सियाराम, माता पार्वती भगवान भोलेनाथ ला कथे, "प्रभु, मोर राम के कथा बता देते" कथे सियाराम। माता पार्वती ह भगवान भोलेनाथ ला कहाथे, भगवान भोलेनाथ कथे, "पार्वती, तोर कथा बताहूं, चिंता झन कर, ते चिंता झन कर" कहे सियाराम। भगवान भोलेनाथ के बात ला सुनिस माता भवानी रहय, भगवान भोलेनाथ के पौड़ी में जाके गिर गे सियाराम। अब पौड़ी में जाके गिर के कथे, "प्रभु हो भैया राघव राम, हो भैया राघव हो राघव हो रामा, लागो तोर पैया राम रमैया लागो राम, लागो तोर पैया राम रमैया लागो राम, हो पैया लागो राम, रामा, लागो तोर पैया राम रमैया लागो राम, लागो तोर पैया राम रमैया लागो राम। सिया रामा, सिया रामा, भजो सिया राम। रामा, सिया रामा, सिया रामा, भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। जेन गोड़ के सिमरन करके धरती म उतरे गंगा राम, जेन गोड़ के सिमरन करके हनुमत जावय लंका राम। धरती म उतरे गंगा राम, सिमरन करके जावय लंका राम। जेन गोड़ के सिमरन करके धरती म उतरे गंगा राम, जेन गोड़ के सिमरन करके हनुमत जावय लंका राम। धरती म उतरे गंगा राम, जेन गोड़ के सिमरन करके हनुमत जावय लंका राम। हो पैया लागव राम, मैं पैया लागव हो, लागव हो रामा, लागव तोर पैया राम रमैया लागव राम, लागव तोर पैया राम रमैया लागव राम, लागव तोर पैया राम रमैया लागव राम, लागव तोर पैया राम रमैया लागव राम। आज माता पार्वती हावे पौड़ी में गिरे रहय सिया राम। भगवान भोला कथे पार्वती, चिंता झन कर, तोला मैं कथा बतावत हों, कथे सिया राम। भगवान भोलेनाथ कथे पार्वती, जेन राम ला मैं जपथों अउ ते राम ला पूछत हस ना, तोला रामेच के बारे में बतावत हों, कहे सिया राम। वास्तविक में राम कथे काला सिया राम? विचार करके देखा राम कोन हे, त राम के नाम ही बता देथे राम कोन हे। राम कहिके जतका संत समाज बइठे हे, सब अपन अपन मुख में राम कहिके देखो। रा कबे त मुंह हावे तेन हर खुलथे, अउ मा कबे त मुंह हावे तेन हर बंद हो जाथे। रा अउ मा कहे सिया राम। त वास्तविक में राम कोन हे? जीवन मरण के चक्कर ले जेन हर जीव ला मुक्त कराय, वही हर राम आय कहे सिया राम। राम अर्थात होथे का सिया राम? र अर्थात रमण करने वाला, मा अर्थात मुझमें। भगवान राम के जन्म के कथा ला भगवान भोलेनाथ माता भवानी पार्वती ला कहे बर जाथे कथे सिया राम। भोलेनाथ कथे पार्वती, ये संसार में भगवान आइस सिया राम। वास्तविक बात हे, भगवान ये संसार में जन्म लीस, लेकिन विचार कर ले सिया राम, बिना कारण भगवान ये संसार में जन्म लीस होही का कथे सिया राम? बिना कारण आइस होही माता हो? अकारण भगवान हावे तेन हर नइ आहे, बिना कारण नइ आहे सिया राम। भगवान के जन्म के कारण होइस, मानस में गोसाई जी महाराज किहिस कथे सिया राम। राम राम जनम के हेतु अनेका, रामा सिया राम, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम। गोसाई जी महाराज किहिस, राम जनम के हेतु अनेका, अउ परम विचित्र एक के एका। भगवान बिना कारण ये संसार में नइ आहे सिया राम। किहिन ना, राम जनम के हेतु अनेका, अर्थात भगवान ये संसार में जन्म लीस सिया राम, तेकर एक नहीं, कइयो अनेकों कारण हे, तेकर कारण भगवान हावे ये संसार में जन्म लीस कहे सिया राम। भगवान के जन्म ले के कारण हावे तो भगवान भोलेनाथ कहाथे पार्वती, अइसे कइयो घटना घटिस, तब जाके भगवान हावे तेन हर ये संसार में जन्म लीस हे कथे सिया राम। परम विचित्र एक ते एका, कइयो विचित्र विचित्र घटना घटे हे सिया राम। तेकर बाद भगवान हावे ये संसार में जन्म लीस। भगवान भोलेनाथ कथे पार्वती, सबले पहिली तोला ओकर जन्म के कारण ला जानना पड़ही कथे सिया राम। भगवान भोलेनाथ हावे तेन हर माता पार्वती ला कथे भवानी, कारण जानना पड़ही। सबले पहिली तो कारण बतावत हों कहे सिया राम। कइसे मना भोला, अउ कइसे मना हो राम, अउ ये भोले बाबा तोला कइसे मना राम, कइसे मना भोला, कइसे मना, ये हे भोले बाबा, तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव। हे भोले बाबा, तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव। हे भोले बाबा, तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव। हे भोले बाबा, तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव। हे भोले बाबा, तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव। हे भोले बाबा, तोला कइसे मनावँव। आज माता पार्वती हावे तेन ला भगवान भोलेनाथ कथे पार्वती। कारण हे, बिना कारण भगवान ये संसार में नइ आइस कहे सियाराम। जेन मेर गोसाई जी महाराज मानस में कइयो कारण लिखिस सियाराम, जेन में एक कारण होइस नारद, अउ नारद हावे तेन भगवान विष्णु के परम भक्त कहे जाथे कहे सियाराम। नारद श्राप दीन्हा एक बारा, अउ कल्प एक तहि लगि अवतारा कथे सियाराम। देव ऋषि नारद हावे तेन हर भगवान विष्णु जी ला श्राप दिस। विचार करो, भगवान विष्णु के नारद ऋषि हावे तेन हर परम भक्त हे सियाराम, अउ परम भक्त रहिके भी भगवान ला श्राप दे दिस। विचार किया जाए तो हे सियाराम। तब एक समय के बाद भगवान विष्णु जी के माया रूप विश्व मोहनी होइस सियाराम। अउ विश्व मोहनी ला देव ऋषि नारद देखिस, त नारद के मन में मोह जाग गे। काबर? विश्व मोहनी ला अपन पत्नी बनाए बर कहे सियाराम। नारद हावे तेन हर भगवान विष्णु जी के तपस्या करिस। भगवान विष्णु आशीर्वाद दे बर आइस। नारद ला कथे, बोल बेटा नारद, तोला का चाहिए कथे सियाराम। नारद कथे, प्रभु, कतेक दिन ले बीना अउ करताल ला धरे रहेंव सियाराम, ए बीना अउ करताल ला मढ़ातेंव प्रभु, अउ मोर घर गृहस्थी ला बसातेंव कथे सियाराम। भगवान विष्णु कथे, त का चाहिए जी? नारद कथे, प्रभु, तोर रूप ला मोला दू चार दिन बर उधारी दे देते कथे सियाराम। नारद हावे तेन कथे, प्रभु, ये संसार में आपके रूप हावे तेन सबले सुंदर हे। वास्तविक बात, भगवान श्री हरि विष्णु जी के समान ये संसार में कोई दूसरा सुंदर नहीं हे। नारद कथे, प्रभु, आपके रूप ला दे देतेंव कथे सियाराम। भगवान विष्णु कथे, जा बेटा नारद, जइसन में तोर भला होय, वइसना आशीर्वाद तोला देवत हंव कथे सियाराम। नारद ऋषि आशीर्वाद पाइस, चलिस तहाँ विश्व मोहनी के स्वयंवर। नारद चले जात हे कथे सियाराम। अउ ओही समय के रामा, बेरा हे रामा, अउ नारद ये दिन चलन लागे राम। कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव, ये भोले बाबा तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव, ये भोले बाबा तोला कइसे मनावँव, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव, ये भोले बाबा तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव, ये भोले बाबा तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव, ये भोले बाबा तोला कइसे मनावँव राम, कइसे मनावँव भोला, कइसे मनावँव, ये भोले बाबा तोला कइसे मनावँव राम। आज नारद रहत हे, विश्व मोहनी के स्वयंवर होत रहत इहाँ पहुँचिस सियाराम। नारद लाइन में जाके खड़े होगे कथे सियाराम। विश्व मोहनी स्वयंवर के वरमाला पकड़े, अपन मन पसंद वर चुने बर। नारद जेन रस्ता में खड़े रहय ना, उही रस्ता डहर आवत हे कथे सियाराम। नारद सोचथे कि विश्व मोहनी हावे, ये स्वयंवर के माला ला मोर गला म डालही। काबर? मोर रूप हावे तेन हर श्री हरि विष्णु के हावे कहे सियाराम। नारद खड़े रहय, विश्व मोहनी आवत हे सियाराम। नारद के मन में बड़ उत्सुकता हे। नारद कहत हे का, हमरो होही बिहाव, हो रामा, हमरो होही बिहाव। नारद अइसे कहत हे, मन में लड्डू फूटत हे, का के विश्व मोहनी स्वयंवर के माला ला डालही कथे सियाराम। विश्व मोहनी नारद के तीर में आइस सियाराम। नारद आखिर मूंद ले रहा। विश्व मोहनी बोला स्वयंवर के वरमाला डालही, बिकट प्रसन्न नारद। विश्व मोहनी स्वयंवर के माला नइ डालिस, कथे सियाराम। नारद हावे आँखी खोलिस, देखथे त देखथे त एक राजकुमार के गला में विश्व मोहनी हावे स्वयंवर के माला ला डाल दे हे सियाराम। अउ वो राजकुमार कोन हे? त स्वयं भगवान श्री हरि विष्णु जी हे, कथे सियाराम। नारद जब जानिस ना, त नारद कथे, प्रभु, आज मैं हर मोर घर परिवार बसाहूं सोचे रहेंव सियाराम, आपला मोर ये घर परिवार बसाए के सपना पसंद नइ हे परमात्मा। मोला नारी के वियोग में कड़पा देते हो, मैं श्राप देथों सियाराम आपला, ये संसार में, ये मृत्युलोक में एक दिन जन्म लूहूं, अउ जइसे मैं नारी बर तड़पथों ना, मोर श्राप हे प्रभु, आपो मन नारी बर तड़पहू, कथे सियाराम। वास्तविक बात, भगवान राम जब जन्म लीस, तब पंचवटी में माता सीता के हरण हो गे सियाराम। भगवान ला माता जानकी के खोज में वास्तविक में जंगल जंगल भटकना पड़िस, पत्नी के वियोग में तड़पना पड़िस, कथे सियाराम। नारद कथे, प्रभु, मोर मन अतका नइ माने, एक ठन श्राप ला अउ धर, मोर रूप ला तैं हर बंदर के बना दे हस, मैं सुंदर बना ले हंव त बंदर बना दे प्रभु, एक ठन श्राप अउ धर ले परमात्मा, जब ये दुनिया में जन्म लेबे, तोला इंसान नइ मिले संगति बर, कोन मिलही? बेंदरा मन हर, कथे सियाराम। वास्तविक में भगवान जब माता सीता ला खोजे बर निकलिस त कोन मिलिस? हनुमान जी, नल नील, सुग्रीव, अंगद, कोन हे? सब वानर हे, सब बंदर हे, कथे सियाराम। ये हो गे एक कारण सियाराम। अउ कारण भोलेनाथ कथे पार्वती, भगवान विष्णु जी के द्वारपाल, जिकर मन के नाम हे जय अउ विजय, कथे सियाराम। ये जय अउ विजय मन एक दिन सनकादिक ऋषि मन भगवान के दर्शन करे बर गिस सियाराम। जय अउ विजय बैकुंठ में भगवान विष्णु जी के द्वारपाल हे। सनकादिक ऋषि अर्थात सनक, सनातन, सनक नंदन, सनत कुमार सियाराम। ये सनकादिक ऋषि मन भगवान विष्णु के दर्शन करे बर गिस, जय अउ विजय मन ओकर रास्ता रोक दिस, कथे सियाराम। जय अउ विजय ला बड़ समझाइस ऋषि महात्मा मन, कथे जय अउ विजय, परमात्मा से हमन ला मिलन दो। जय अउ विजय हावे तेन कथे भगवान हावे तेन विश्राम करत हे, अउ हमन भगवान के द्वारपाल अन, आप ला मिलन नइ दे सकन, कहे सियाराम। जय अउ विजय के ऊपर में सनकादिक ऋषि मन क्रोधित हो गे सियाराम। जय अउ विजय ला श्राप दे दिस, कथे जाव, तीन जन्म ले राक्षस कुल में जन्म लेहू, राक्षस बन के जन्म लेहू, कथे सियाराम। जब जय अउ विजय सनकादिक ऋषि मन के चरण में गिर के गलती हो गे कहिके ना, तब सनकादिक ऋषि मन कथे, भगवान हावे मृत्युलोक में जन्म लिही अउ तुंहर मन के उद्धार करही, तब तुंहर जे राक्षस के चोला हे तो तरही, कथे सियाराम। आज जय अउ विजय के कारण घलो भगवान ला जन्म लेना पड़िस। भगवान भोलेनाथ कथे पार्वती, ये तो होइस कारण। मानस में गोसाई जी महाराज दू ठन बात में सब बात ला लिख दे हे, वास्तविक में भगवान कब कब आइस, कहे सियाराम। गोसाई जी महाराज लिखिस ना का, राम जब जब होय धरम के हानि, रामा सिया रामा, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम सिया। भगवान कब कब आइस त गोसाई जी महाराज किहिस सियाराम, जब जब होय धरम के हानि, बाढ़ै असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि दीन्ह शरीरा, अउ हरहु कृपा निधि सज्जन पीरा, कथे सियाराम। जब जब ये समय में सियाराम अत्याचार, दुराचार, पापाचार बढ़े हे, तब तब भगवान हावे तेन हर जन्म ले हे, कथे सियाराम। वास्तविक में धरती मैया पाप के बोझ में दबे जाथे सियाराम, अत्याचारी मन के अत्याचार बढ़त जाथे, भगवान हावे तेन तब तब जन्म लेत गे हे, कहे सियाराम। अउ लिखिन सियाराम का, रामा विप्र भेद सुर संत हित हो राम। रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा सिया रामा, रामा सिया रामा। सिया रामा। जब जब ये संसार में अधर्म बढ़िस, भगवान जन्म लिस सिया राम। भगवान जन्म लिस कब? विप्र भेद सुर संत हित लीन्ह मनुज अवतार सिया राम। अउ निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल कथे सिया राम। भगवान भोलेनाथ कथे पार्वती, ये तो होगे कारण सिया राम। कारण ला बताहूं त कतको युग बीत जही, कतको समय बीत जही सिया राम। चल, अब मैं तोला परमात्मा के बारे में बतावत हूँ, कथे सिया राम। माता पार्वती कथे, भला तो मोर कथा बता दे स्वामी, मैं सुने बर तैयार हूँ, कथे सिया राम। भोलेनाथ कथे, कथा सुनबे भवानी त सुन ले, कथा सुने के नियम हे। का कथा सुनना हे सिया राम, त मनसा वाचा कर्मणा सिया राम। मन से, वचन से अउ कर्म से जब भगवान के कथा ला सुनबे, त निश्चित हे ये जीवन के व्यथा हावे तेन हर दूर होही। अउ मन इहाँ नहीं हे, बइठे ये जगह हन, मन हर घर डहन हे, त जीवन के व्यथा दूर होने वाला नहीं हे, कहे सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, एक ठन बात बता, तेन हा भगवान राम के बारे में पूछत हस सिया राम, त तोर मन में कहीं ना कहीं भगवान के, के ठन भगवान ला ते जानथस, तेला बता, कहे सिया राम। काबर राम के बारे में पूछत हस भवानी, त तोर मन में के झन राम चलत हे, तेला मोला बता, कहे सिया राम। माता पार्वती कथे, प्रभु, आप मोला के झन राम ला जानथो कथो, त ये संसार में मेहा चार झन राम ला जानथों, कथे सिया राम। के झन राम किहिस? चार झन राम। अउ चार झन राम कोन कोन? त माता पार्वती कहत हे, एक राम दशरथ कर बेटा, अउ एक राम घट घट में बेटा, एक राम सारा जगत रचाया, अउ एक राम सारे जगत से न्यारा, कहे सिया राम। माता पार्वती कथे, प्रभु, चार प्रकार के राम जानथों। कोन कोन सा? पहला, एक राम दशरथ कर बेटा, अयोध्या नामक प्रदेश, जिहाँ के राजा हे राजा दशरथ, जेकर बेटा के नाम हे राम, कथे सिया राम। दूसरा राम, एक राम घट घट में बेटा, जतका पुरुष वर्ग हन सिया राम, अपन माथ में जेन जगह तिलक लगाथन, अउ मातृ शक्ति मन अपन माथ में जेन जगह बिंदी ला लगाथे, कथे सिया राम। ये जगह ला कहे जाथे त्रिकुटी सिया राम। अउ ये त्रिकुटी में आत्मा स्वरूप में परमात्मा विराजमान हे। माता पार्वती कथे, इही ला एक राम घट घट में बेटा, कथे सिया राम। तीसरा राम, एक राम सारा जगत रचाया, ये चराचर संसार के रचना करने वाला वहू एक झन राम सिया राम। चौथा, एक राम सारे जगत से न्यारा, कथे सिया राम। वो चौथा नंबर के राम ला ये दुनिया के मोह माया से कोई लेना देना नहीं हे सिया राम। रमता जोगी बहता पानी, और जहाँ शुरू खतम कहानी, कथे सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, जेन राम ला मैं जानथों तेला तो जानथस, अउ जान के भी अनजान हस। चल तोला मैं भी राम के बारे में बतावत हूँ, कथे सिया राम। माता पार्वती हावे तेन कथे, हव भोला, मोर डमरू वाला, मोर नंदी के सवारी भोले बाबा, कहे सिया राम। मोला बिल्कुल बता दे स्वामी, मोर मन अड़बड़ व्याकुल हे। भगवान भोलेनाथ कथे, चुप रह, मैं बतावत हूँ, ध्यान लगा दे, कहे सिया राम। मोर महादेव राम, बैला में चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा हो राम, डमरू बजावत आबे राम। माता पार्वती कथे, कथे भोला के मोला सुना दे स्वामी, वास्तविक में भगवान भोलेनाथ कोन हे? कोन हे भोलेनाथ जेकर नाम हे भोला? सिया राम। विचार करके देख ले, दुनिया के सब देवता एक तरफ अउ भोले बाबा एक तरफ रथे सिया राम। विचार करव, सब देवता बर मंदिर बना दे अउ शंकर भगवान ला, भगवान भोलेनाथ ला तरिया पार में मढ़ा दे कथे सिया राम। दुनिया के वो देवता जेन हर सब पर कृपा कर देथे। माता पार्वती कहाथे, मोर महादेव राम, बइला में चढ़ के आबे राम, मोर भोले बाबा हो राम, डमरू बजा बजा आबे राम, मोर महादेव बइला में चढ़ के आबे राम, मोर भोले बाबा डमरू बजा बजा आबे राम, मोर महादेव बइला में चढ़ के आबे राम, मोर भोले बाबा डमरू बजा बजा आबे राम। जय शिव शंकर भूतनाथ, जय गिरजापति अविनाशी राम, जय भैरव, जय महाकाल, जय शंभो, जय अविनाशी राम, जय शिव शंकर भूतनाथ, जय गिरजापति अविनाशी राम, जय भैरव, जय महाकाल, जय शंभो, जय अविनाशी राम। मोर भोले बाबा, मोर भोले बाबा, डमरू बजा बजा आबे राम, मोर महादेव बइला में चढ़ के आबे राम, मोर भोले बाबा, डमरू बजा बजा आबे राम, मोर महादेव बइला में चढ़ के आबे राम, मोर भोले बाबा, डमरू बजा बजा आबे राम। आज माता पार्वती ला भगवान भोला कथे, पार्वती सुन ले, ध्यान लगा के सुन कहे सिया राम। बाबा गोसाई जी महाराज श्री रामचरित मानस में लिखिस सिया राम, कथा कोन सा? बाल कांड के। भगवान भोलेनाथ माता भवानी ला कहाथे, एती गोसाई जी महाराज मानस में लिखे हे कथे सिया राम। मानस में गोसाई जी महाराज बाल कांड में दोहा क्रमांक 188 के नीचे में चौपाई में लिखिस सिया राम। बाबा हावे तो लिखिस का, राम एक बार भूपति मन माही हो राम, रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम। गोसाई जी महाराज लिखिस, एक बार भूपति मन माही, अउ भय ग्लानि मोरे सुत नाही कथे सिया राम। रामचरित मानस प्रमाण हे, जब जब गोसाई जी महाराज एक बार शब्द के प्रयोग करे हे ना, कोई न कोई घटना मानस में अवश्य घटे हे कथे सिया राम। आज यहू कर एक बार शब्द के प्रयोग कर दिस। विचार करन, मानस में सबले पहली एक बार शब्द के प्रयोग करिस कब? त्रेता युग में लिखिस का, एक बार त्रेता युग माही, अउ शंभु भयो कुंभज ऋषि पाही। भगवान भोलेनाथ एक बार कथा सुने रिहिस, काकर करा? कुंभज ऋषि का आश्रम, संग में रिहिस माता सती कथे सिया राम। सती मैया कथा सुने पहुंचिस भोलेनाथ के संग, त सती मैया सुने रहय सिया राम। कथा कहइया के जतका सुनइया हे तेन हर पाँव ल परथे कथे सिया राम। कथा कहइया के सुनइया पाँव परथे, कोन सुने रहय? सती मैया। माता सती भगवान भोलेनाथ के संग में पहुंचिस, अउ पहुंचिस तब कुंभज ऋषि कथा कहत रिहिस तेला बंद कर दिस, अउ बंद करे के बाद में दौड़त दौड़त अइसे भगवान भोलेनाथ के पाँव ल पर दिस कथे सिया राम। अतकच में माता सती ला मोह होगे। विचार करो, राम कथा के सबले पहिली वक्ता भगवान भोलेनाथ, जेकर पत्नी माता सती के जीवन में मोह आगे सिया राम। विचार करन, बाबा गोसाई हावे तेन दूसरा बार लिखे हे, एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। अउ लिखिन अरण्य कांड में, एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। जयंत भगवान राम माता सीता से जात रहे, वतका बेर पहचान नहीं पाइस। भगवान मोह किस ओकर संग छल कर दिस, मोह में आगे कहे सिया राम। आज दशरथ जी महाराज बर एक बार शब्द के प्रयोग करे हे सिया राम। तब एक अवतार के बाद दशरथ जी महाराज अयोध्या प्रदेश के बगीचा में टहले बर गिस। पेड़ के खोंधरा में देखथे कहे सियाराम, पेड़ के खोंधरा में दशरथ जी महाराज देखथे, दू ठन चिरई बइठे रहय, दू ठन चिरई बइठे अउ चोंच में दाना धरे रहय, तेला अपन पीला मन ला खवावत हे कथे सियाराम। दशरथ जी महाराज देखथे, ये चिरई चिरगुन हावे, अपन पीला मन ला दाना खवाथे सियाराम। दशरथ जी महाराज हावे, ओतका बेर देखिस त देख के कथे, "वाह प्रभु, ये नान नान चिरई चिरगुन ला लोग लइका के सुख मिल गे सियाराम, लेकिन मैं मनखे तन धर के आ हंव। आज जीवन के चौथापन लग गे हे, मैं सियान हो गे हंव सियाराम, कब यमराज आही अउ ये शरीर ले प्राण ला हर के ले जाही, तेकर कोई ठिकाना नहीं हे सियाराम। लेकिन आज ले परमात्मा मोर घर में एक झन संतान नहीं हे," कथे सियाराम। दशरथ जी महाराज हावे तब कथे, "परमात्मा, ये नान नान चिरई चिरगुन ला लोग लइका मिल गे प्रभु, लेकिन मैं मनखे तन मनुष्य तन धर के आया, मैं मर जाहूं परमात्मा, आज ले मोर घर में डीह में दिया बरइया नहीं हे," कथे सियाराम। वास्तविक बात सियाराम, राजा दशरथ कोन? त राजा दशरथ हावे तो महान धर्मात्मा, प्रजा पालक, सेवा करने वाला राजा हे। अइसना महान धर्मात्मा राजा के घर में आज एक झन संतान नहीं हे। राजा दशरथ के के झन रानी रिहिस सियाराम? के झन रानी रिहिस? तीन झन। मैं पहिली निवेदन कर दे हंव कि वक्ता के कर्तव्य आय, वक्ता पूछही ना, श्रोता के कर्तव्य हे बताना। भले गलत बता दूं, कोई दिक्कत नहीं हे। काबर? जाने बर तो ए जगह में बइठे हन ना, ज्ञान ला पाए बर बइठे हन कथे सियाराम। अउ ज्ञान कोन हे? भगवान स्वयं ज्ञान के स्वरूप हे। अब इही ज्ञान ला पाए बर बइठे हन। गलत कहूं त ये भी मत सोचहू कि मैं गलत बता रहे हूं। जब तक के बताहूं नहीं, तब तक के जानहू घलो कइसे कथे सियाराम। राजा दशरथ के के झन रानी रिहिस सियाराम? तीन झन। कोन कोन सियाराम? सबले पहिली रानी कोन हे सियाराम? ये दे, हर साल राम धुनी होथे, हर साल राम सत्ता होथे, अउ राम सत्ता उलट के घर में गिस त राम अउ सीता कोन कोन नी जानो किस त करम में फूट गे। विचार करन सियाराम, सबले बड़े रानी कोन? माता कौशल्या मैया। दूसरैया कोन हे सियाराम? दूसरैया कोन सियाराम? सुमित्रा मैया। तीसरैया कैकेयी मैया। राजा दशरथ कर एक नहीं, दू नहीं, तीन तीन झन रानी। लेकिन सोच के देखो, तीन तीन झन रानी रहिस, लेकिन राजा दशरथ के घर में एक झन लइका नहीं हे। विचार करन, महान धर्मात्मा, प्रजा के सेवा करने वाला, जतन करने वाला महान धर्मात्मा राजा दशरथ, जेकर घर में एक झन लोग लइका नहीं हे, अतना धर्मात्मा राजा हे ना। अब इही ला कलयुग में विचार करके देख लो, कोनो दाम्पत्य के जीवन में बिहाव होए के 2 से 3 साल हो रही, एक झन लोग लइका मत रहे, ये देश के, समाज के, परिवार के मन ताना दे देथे, ओकर जीना हराम कर दिही कथे सियाराम। वास्तविक में विचार कर रहे, महान धर्मात्मा राजा, लेकिन जीवन में कमी हे त संतान के। दशरथ जी महाराज पेड़ के खोंधरा देखथे, कथे, प्रभु, ये नान नान चिरई चिरगुन अतका सौभाग्यशाली हे सियाराम, अउ मैं मोर जीवन में मैं एक दिन कोनो ला दुख में नहीं देख सके हूं। मैं मोर जीवन में कोनो ला दुख नहीं दे हूं, कहे सियाराम। मैं अपन प्रजा ला अपन संतान के समान जाने हूं सियाराम, लेकिन आज मोर स्वयं के जीवन में एक झन संतान नहीं हे, कथे सियाराम। राजा दशरथ कथे, प्रभु, कब काल के बुलावा आही सियाराम, ये शरीर ले प्राण निकल जही। वास्तविक में विचार कर ले, ये जिंदगी ठिकाना हे का सियाराम? ये जिंदगी ठिकाना हे? नहीं हे ना। रेंगत रबे रस्ता में, हपट के वतकच में गिर जबे, प्राण छूट जथे सियाराम। विचार करो, पानी जब गिरथे आकाश ले सियाराम, त रज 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 पानी गिरथे, त का नीचे में जमीन में पानी गिरे, बोड्डा फूटथे, फुग्गा फूटथे सियाराम। वो फुग्गा बोड्डा हावे के डर फूटथे अउ फूट जथे। ओसने ये मनखे के शरीर हे, अभी फूले हे, कतिक बेर फूट गे, कोई ठिकाना नहीं हे, कथे सियाराम। अब विचार करो, अइसना तन हे जेकर कोई ठिकाना नहीं हे। कब यमराज आही अउ कब शरीर से प्राण ला हर के ले जाही, तेकर कोई गारंटी नहीं, कहे सियाराम। लेकिन हमन कलयुग के आदमी जेन दिन ले जन्म ले अउ होश ला संभाले, तेन दिन ले मोरे, मोरे, मोरे मरत हन, कथे सियाराम। विचार करो, ये दुनिया में कुछ हे अपन, कुछ नहीं हे। सोच के देखो ना, मोरे, मोरे, मोरे कहिके कतका चीज संपत्ति बना डरे, मर गे त वो चीज तोर संग नहीं जाने वाला, अकेला जाना हे कहाँ? यम के साथ में, कहे सियाराम। ये संसार में जेन भी हे, एक दिन डोला जाना हे। कोई ना भगवान ये संसार में जाबे त तोला मैं प्रमाण पत्र देत हूँ, अतका साल जीबे, लेकिन नहीं कहे हे, कथे सियाराम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, अउ एक ठउर मा जाना हे राम। वास्तविक बात सियाराम, ये संसार में जेन आहे, तेला एक न एक दिन जाना हे। कहाँ जाना हे? कहाँ जाना हे सियाराम? सबला स्वर्ग जाना हे ना? अउ स्वर्ग हावे तो अइसने मिल जाही का? स्वर्ग मिल जाही अइसने? नहीं मिल सके सियाराम। कोनो मर जाथे त आघू म लिख देथे सियाराम, स्वर्गीय फलाना राम। विचार करो, वो स्वर्ग गिस तेकर जानत हे? विचार करो, लिख देथे स्वर्गीय फलाना राम, लेकिन स्वर्ग पहुंचाथे कहाँ? कर्म हा। स्वर्ग पहुंचही कोन? भगवान के भक्ति हा। स्वर्ग अउ मृत्यु लोक के बीच में एक लोक हे, जेन हे नर्क सियाराम। अउ स्वर्ग जाना हे त सबले पहिली नर्क के जेन पाप करे हवन ना, जतका पाप हे तेला भगवान ऊपर जा अउ भगवान ला कह, प्रभु, पाप करे हों सियाराम, लेकिन पाप करे हों तेकर मैं क्षमा घलोक मांगहूं। भगवान हावे तेन ह शरणागत करही, माफ करही, कहे सियाराम। स्वर्ग सबला जाना हे अउ कोन लेगही? यमराज ह, जेन दिन आही लेगे के रही, शरीर ले प्राण ला निकाल के लेगहीच, कहे सियाराम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर मा जाना हे राम। जाना जाना हे राम, यमराजा के संग सबला जाना हे राम। जाना जाना हे राम, यमराजा के संग सबला जाना हे राम। जाना जाना हे राम, यमराजा के संग सबला जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एक ठउर मा जाना हे राम। तहूँ ला जाना हे, जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एक ठउर मा जाना हे राम। जाना हे, जाना जाना हे राम, यमराजा के संग सबला जाना हे राम। जाना जाना हे राम, यमराजा के संग सबला जाना हे राम। जाना जाना हे राम, यमराजा के संग सबला जाना हे राम। आज दशरथ जी महाराज हावे तेन कथे, प्रभु, मोर जिंदगी में ये दुख हे सियाराम, एकर निवारण कइसे होही, कहे सियाराम। दशरथ जी महाराज हावे तेन हर सियाराम, आँख ले आंसू बहा के कथे, परमात्मा, कोन जनम में मैं का पाप करे रहेंव, कहे सियाराम। आज मैं हर काकरो मन ला नइ दुखाएंव सियाराम, मैं काकरो पीरा नइ देख सकेंव, लेकिन मोर जीवन में अतका बड़े पीरा हे सियाराम। मैं मर जाहूं प्रभु, मोर अर्थी कंधा देवइया आही नइ आय सियाराम। मैं मर जाहूं परमात्मा, मोर मुंह के माटी निकलइया रही नइ रहय, कहे सियाराम। मैं मर जाहूं परमात्मा, ते मोर घर में डीही में दिया बरइया रही कि नइ रहय सियाराम। राजा दशरथ हावे सियाराम, आँख से आंसू बह गे हे। राजा दशरथ कथे, परमात्मा, ये संसार में मैं अइसे का कर्म कर डरेंव प्रभु, जेन ये दिन देखे बर मिलत हे, कहे सियाराम। जीव के भी लकड़ी हो राम, मर के भी लकड़ी हो राम, देख तमाशा लकड़ी का हो राम। जी के भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम। जीते भी लकड़ी। क्या जीवन क्या मरण कबीरा, क्या जीवन क्या मरण कबीरा, खेल रचाया लकड़ी का हो राम, जीते भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम, जीते भी लकड़ी, लकड़ी का हो राम, जीते भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम। दशरथ जी महाराज हावे तेकर आंख से आंसू निकल गे, कथे, प्रभु, मोर ले बढ़ के ये दुनिया मा हो राम, कोन अभागा होही राम, जीते भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम, जीते भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम, जीते भी लकड़ी, मर के भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का हो राम। दशरथ जी महाराज हावे तेकर जीवन में विलाप आ गे हे सियाराम। दशरथ जी महाराज ग्लानि में भर गे रहा। दशरथ जी महाराज कहाथे, इसला कोई तो उपाय होही सियाराम। रोवत रोवत दशरथ जी महाराज के मन में एक ठन बात आथे, कथे सियाराम। दशरथ जी महाराज कथे, जब भी कोनो जीव के जीवन में संकट आथे सियाराम, त काकरो न काकरो तीर में वो जीव आथे, समस्या हे, त ओकर निवारण ला पूछथे, कथे सियाराम। दशरथ जी महाराज हावे तेन कथे, क्यों ना मोरो कुल में मोर कुल गुरु हावे, मैं गुरु के तीर में जांव, हे सियाराम। राजा दशरथ हे तेन हर गुरु के तीर जाय बर लगिस। वास्तविक में गुरु कथे काला सियाराम, त गु मतलब होथे अंधकार अउ रु के मतलब होथे प्रकाश। जेन हर अंधकार ले प्रकाश की ओर ले जाय, तेकर नाम गुरु हे, कथे सियाराम। दशरथ जी महाराज गुरु के तीर में जाय बर लगिस। राजा दशरथ के अयोध्या प्रदेश के कुल गुरु कोन हे सियाराम? कोन हरे माता हो? अयोध्या कुल गुरु कोन हे सियाराम? कोन हरे? अयोध्या के कुल गुरु कइसे सब आ बइठे जरूर हो, लेकिन मोला लगत रही हे कि कथा कहानी विधान हे, कथे सियाराम। काबर पहिली के हो ना, गलत कहूँ कहीं चीज हो। निवेदन, कोन हे कुल गुरु अयोध्या के? वशिष्ठ जी अभी जवाब अइसे कहे सियाराम। अयोध्या प्रदेश के कुल गुरु हे वशिष्ठ जी महाराज। दशरथ जी महाराज वशिष्ठ जी कर गिस, कहे सियाराम। चरण में जाके गिरिस। गुरु गृह गयहु तुरत महिपाला हो राम, अउ चरण लागि करिहि विशाला, कथे सियाराम। दशरथ जी महाराज गुरु के तीर में गिर, चरण में गिर गे, कथे गुरुदेव, आप सब बात ला जानत हो सियाराम, मोर जीवन में का बीतत हे, कहे सियाराम। वशिष्ठ जी कथे, बेटा दशरथ, चिंता झन कर। दशरथ, चिंता झन कर, धैर्य रख, धीरज रख, मन में संतोष रख, तोर घर में बेटा आही बेटा, धैर्य रख, कहे सियाराम। धरहु धीर होहु सूर चारि राम। वशिष्ठ जी कथे, बेटा दशरथ, चिंता झन कर, धैर्य रख, धीरज रख, मन में संतोष रख, तोर घर में बेटा आही, एक झन नहीं, चार झन आही, अउ कइसना बेटा आही, त त्रिभुवन विदित भगत भयहारी, जेन तीनों लोक के मालिक हे, तेन हर तोर घर में बेटा बन के आही, कथे सियाराम। दशरथ जी महाराज जइसे सुनिस ना, कथे गुरुदेव, आप कहत हो मोर घर में संतान आही, लेकिन का करना पड़ही, कथे सियाराम। वशिष्ठ जी कथे, बेटा, तोला तोर अयोध्या प्रदेश में पुत्रेष्टि यज्ञ करवाना हे सियाराम, अउ श्रृंगी ऋषि ला बुलाना हे, कथे सियाराम। श्रृंगी ऋषि आही, आकर के पुत्रेष्टि यज्ञ करही, जेन प्रसादी प्राप्त होही यज्ञ के स्वरूप, तेकर द्वारा तोर घर में चार झन बेटा आही, कथे सियाराम। श्रृंगी ऋषि कहाँ निवास करथे सियाराम? कहाँ निवास करथे? अच्छा, आपके गांव परसंठी कौन सा जिला में आथे सियाराम? कौन सा जिला? सब झन के मुंह ले आवाज आना चाहिए नहीं सियाराम। कौन सा जिला आथे दीदी वो? धमतरी। अउ धमतरी जिला में एक जगह हे जेकर नाम हे सिहावा, अउ सिहावा में हावे वो सिहावा पहाड़ी, जिहां मोर रथे श्रृंगी ऋषि जी। श्रृंगी ऋषि महाराज ला बुलाना, विचार करो। श्रृंगी ऋषि जी महाराज भगवान के जन्म बर जाके यज्ञ करिस, अउ ओकरे यज्ञ स्वरूप प्रसादी आथे, जेकर द्वारा भगवान आथे, वो कहाँ हे? धमतरी जिला में। तो सौभाग्यशाली जिला हे नहीं धमतरी हे, अउ पूरा छत्तीसगढ़ सौभाग्यशाली हे। जी हाँ, राम के ननिहाल कहे सियाराम। श्रृंगी ऋषि जी महाराज ला न्योता पठोए ला किहिस। वैसे श्रृंगी ऋषि जी महाराज एक तथ्य में राजा दशरथ जी महाराज के दमांद घलो आय। अब कहाथे ओकर बेटी कहाँ लान दिस डोकला वाला ह, कथे सियाराम। त श्रृंगी ऋषि जी महाराज दमांद आय। राजा दशरथ जी महाराज के एक झन परम मित्र रिहिस, जेकर बेटी ला दशरथ जी महाराज अपन बेटी बरोबर रखिस सियाराम, जेकर नाम कहे ले हे का शांता। अउ शांता मैया के बिहाव काकर संग होहे? श्रृंगी ऋषि के संग में। आज श्रृंगी ऋषि ला नेवता पठोए बर किहिस, कथे सियाराम। ओ राम, आ राम, ओ राम, आ राम, ओ राम, आ राम, ओ राम, आ राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा। रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा। रामा भजो रामा। रामा, राम के गीत गाहे, रामा, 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 हरि भजन लगाबे, रामा, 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 राम के गीत गाहे, प्रभु भजन लगाबे हो रामा, चोला तर जाही राम परदेसी, तर जाबे रामा, चोला तर जाही हो राम परदेसी, तर जाबे राम, चोला तर जाही भैया परदेसी, तर जाबे राम, चोला तर जाही भैया परदेसी, तर जाबे राम। ओ राम, आ राम, ओ राम, आ रामा भजो रामा हो सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा हो सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा हो सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा हो सिया रामा। आज वशिष्ठ जी दशरथ जी महाराज ला बताइस। दशरथ जी महाराज कथे, गुरुदेव, अइसनच करहूं, कथे सियाराम। दशरथ जी महाराज अयोध्या पहुंचिस अउ मंत्री सुमंत ला बुलाय हे सियाराम। अउ सुमंत ला बुला करके कथे, सुमंत, गुरु के पास में गे रहेंव, गुरु एक ठन बात बताय हे, कथे सियाराम। दशरथ जी महाराज कथे, सुमंत, गुरु एक ठन बात बताय हे का, हमन ला अपन अयोध्या में पुत्रेष्टि यज्ञ करवाना हे सियाराम, अउ श्रृंगी ऋषि ला बुलाना हे, कथे सियाराम। श्रृंगी ऋषि अयोध्या में आही, आ करके पुत्रेष्टि यज्ञ करही, ओकर द्वारा जो प्रसादी प्राप्त होही सियाराम, तेकर द्वारा हमर घर में चार झन संतान आही कहिके गुरु बताय हे, कथे सियाराम। सुमंत हावे तेन सुनिस, कथे राजा, मैं जाथंव सिहावा पहाड़ी, अउ श्रृंगी ऋषि जी ला नेवता पठो के आथंव, कथे सियाराम। सुंदर समय बीते हे सियाराम, समय अपन गति के अनुसार चलत हे। सुमंत हावे नेवता पठो के, राजा दशरथ ला कथे, महाराज, नेवता ला पठो डरे हंव, कथे सियाराम। नेवता पठो डरे तब करथे आगे में का, जइसे परसंठी के भुइयां में सियाराम ये पंडाल लगाए गे हे, ओसने अयोध्या में पंडाल लगाए गिस, यज्ञ कुंड बनाए गिस, देश विदेश के राजा महाराजा ला नेवता पठो हे, जम्मो अयोध्या प्रदेश के नर नारी ला आमंत्रण भेजे हे, कथे सियाराम। सुंदर पुत्रेष्टि यज्ञ के दिन ह आइस सियाराम। श्रृंगी ऋषि जी महाराज सिहावा पहाड़ी ले चल करके अयोध्या बने आवत हे, कथे सियाराम। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा, कथे सियाराम। जेन पुत्र कामेष्टि यज्ञ राजा दशरथ करवावत हे सियाराम, ओ यज्ञ में श्रृंगी ऋषि जी महाराज पहुंचे लगत हे, कहे सियाराम। आज श्रृंगी ऋषि के आगमन अयोध्या में होइस सियाराम। राजा दशरथ तीनों रानी के साथ में देखे हे, चरण में जाके प्रणाम करे हे, साधु महात्मा के सुंदर आसन दे हे, कथे सियाराम। राम राम बोल भैया राम राम, रामा रामा राम राम बोल दीदी राम राम, रामा रामा बोले हे जिंदगी हा उधारी मा। मुक्ति के मारग बना ले हरि नाम ला हो राम, मुक्ति के मारग बना ले हरि नाम ला हो राम। राम राम बोल भैया राम राम, रामा रामा राम राम बोल दीदी राम राम, रामा रामा बोले हे जिंदगी हा उधारी मा। मुक्ति के मारग बना ले हरि नाम ला हो राम, मुक्ति के मारग बना ले हरि नाम ला हो राम। रामा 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 सिया राम, रामा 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 सिया राम। रामा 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 सिया राम, रामा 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 सिया राम। आज श्रृंगी ऋषि महाराज अयोध्या पहुंचे सियाराम। दशरथ जी महाराज तीनों रानी के साथ ऋषि महात्मा के चरण बंदगी करे हे। आज सुंदर आसन दे हे, कथे सियाराम। श्रृंगी ऋषि जी आइस, देश विदेश के राजा महाराजा सकला हे, सुंदर सभा संपा हे, यज्ञ हावे तेन हर प्रारंभ होय बर जावत हे, कहे सियाराम। भगत सहित मुनि आहुति दीन हे राम। ऋषि महात्मा मन हे सियाराम, भगवान के यज्ञ कुंड के तीर में बैठे हे, भगवान के पूजा अर्चना करे हे। यज्ञ कुंड में यज्ञ समिधा हवन सामग्री डालिस सियाराम, यज्ञ हावे तो निरंतर गतिमान होइस, कहे सियाराम। यज्ञ निरंतर चले हे सियाराम, श्रृंगी ऋषि हावे तो मंत्रोच्चारण करत हे, समय बीते रहय, अग्निदेव हावे तो यज्ञ कुंड ले प्रकट होइस, कहे सियाराम। अग्निदेव प्रकट होइस सियाराम। प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। प्रगटे अर्थात प्रकट होना सियाराम। अग्नि, अग्निदेव, चरु अर्थात जेन ला कहे जाथे सियाराम पायस, अउ जेन ला कहे जाथे खीर, कथे सियाराम। एक कमंडल जइसे पात्र हे सियाराम, जेमे हावे खीर, अग्निदेव प्रकट होइस, प्रकट होकर के कथे राजन, आपके पुत्र कामेष्टि यज्ञ से, पुत्रेष्टि यज्ञ से मैं प्रसन्न हूँ, कथे सियाराम। अग्निदेव कथे राजा, आप ला मैं प्रसादी दे बर आए हूँ। ये प्रसादी ला आप ला देवत हों, कहे सियाराम। येला मैं आप ला देत हों, आप से जइसे बर कही सियाराम, तीनों रानी में बंटवारा कर देहू, कथे सियाराम। विचार करो, यज्ञ कुंड ले कोन प्रकट होइस सियाराम? कोन प्रकट होइस यज्ञ कुंड ले? कोन प्रकट होइस सियाराम? अभी बता ना, कोन होइस सियाराम? कोन प्रकट होइस यज्ञ कुंड ले? अग्निदेव। अउ अग्निदेव यज्ञ कुंड ले प्रकट होइस, तब हमन यज्ञ करथन, हवन करथन, तब यज्ञ समिधा डालथन, तब फिर का करथन सियाराम? जब यज्ञ होथे, हवन होथे, त यज्ञ कुंड में हमन हवन सामग्री डालथन, तब का कहिके डालथन? स्वाहा। स्वाहा कहिथन नहीं? विचार करो, सब जानथे, लेकिन सबके बक्ता हावे पर बंद हे, कोई गोठियाना नहीं चाहत हे, कहे सियाराम। सुनइया हर वक्ता से ज्यादा ज्ञानी होथे, काबर आप ला सबके सुनना हे, हमला एक ठन ला कहि के जाना हे, कथे सियाराम। स्वाहा कहे जाथे ना, तब अग्निदेव हावे तेन हर जेन यज्ञ रथे तेन ला, आहुति रथे तेन ला पाथे। स्वाहा कोन हे सियाराम? स्वाहा कोन हे? स्वाहा अग्निदेव के पत्नी हे, कथे सियाराम। अउ जब तक तो यज्ञ करबे, स्वाहा नइ बोलबे, अग्निदेव उहाँ जेन आहुति हे तेन नइ पाय सियाराम। अग्निदेव यज्ञ चालू होइस ना, स्वाहा स्वाहा के जब उच्चारण होइस, अग्निदेव प्रसन्न होके खीर लेके आहे। दशरथ जी महाराज ल दीस, कथे राजा, जइसने बनही तइसने ते बंटवारा कर देबे, कहे सियाराम। अग्निदेव खीर ला दीस अउ दे करके अग्निदेव अंतर्ध्यान होइस सिया राम। यज्ञ संपन्न होइस, देश विदेश के राजा महाराजा सबला विदा करिस। अग्निदेव घलो अंतर्ध्यान होगे, श्रृंगी ऋषि वशिष्ठ जी आदि सबला विदा करे हे। समय रहा दिन बीतिस कहे सिया राम। प्रभु तोर सुरता हे राम, दिन रात सताए राम, मोला बइहा बनाए राम, मोला तैं दीवाना बना दे राम। ओ राम, ओ राम, राम सिया राम, राम भज राम राम, राम सिया राम राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, सिया राम। राम भजो सिया राम, भजो राम, सिया राम। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। मोला बइहा बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। मोला बइहा बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। मोला बइहा बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। मोला बइहा बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। ए हो, आ हा, ला, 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 हो राम। ए हो, आ हा, ला, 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 हो राम। राम, सिया राम, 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 राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा जय जय राम। राम भजो सिया राम हो राम, रामा जय जय राम। मन नहीं माने ये मोर राम, सुरता आए तोर राम। मन नहीं माने ये मोर प्रभु जी, सुरता आए तोर राम। दिल के पीरा ला कइसे बतावां, आजा रामा मोर राम। दिल के पीरा ला कइसे बतावां, आजा रामा मोर राम। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। मोला बइहा बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। मोला बइहा बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। मोला बइहा बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। मोला तो दीवाना बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम, मोला तो दीवाना बना दे राम। आज अइसना यज्ञ हवे संपन्न होय हे सिया राम। सब जतका आय रहिन, सब विदा मांगे हे। समय बीतिस, राजा दशरथ के तीनों रानी ला अपन तीर में बुलाइस हे सिया राम। तीनों रानी ला तीर में राजा दशरथ बुलाइस अउ वो खीर के बंटवारा करे बर किहिस। कइसना? जथा जोग विभाग बनावा। दशरथ जी महाराज तीनों रानी ला बुलाइस अउ खीर के बंटवारा करिस सिया राम। सबले पहिली खीर के दू भाग करिस, एक भाग बड़े रानी माता कौशल्या मैया ला दिस सिया राम, अउ दूसरइया भाग ला फेर दू भाग करिस, एक भाग सुमित्रा ता एक भाग कैकई मैया ला दे हे कहे सिया राम। जइसे खीर के बंटवारा करे हे, अब ये जगह मन में बात रहत हे, सुमित्रा मैया के के झन संतान हे सिया राम, के झन संतान हे सुमित्रा मैया के? दू झन ना, सुमित्रा मैया के दू झन संतान सिया राम। अउ खीर के भाग मिले हे सिया राम, खीर के भाग मिले हे। राजा दशरथ दू भाग करिस ना सबले पहिली, एक ठन ला माता कौशल्या दिस सिया राम, अउ दूसरइया भाग ला फेर दू भाग करिस, एक ठन ला सुमित्रा, एक ठन ला कैकई दे हे। सुमित्रा मैया कर के भाग खीर हे, एक भाग। अब विचार करो, डोकला वाला कहूँ गलत तो नहीं कहाथे, कथे सिया राम। काबर एक भाग खीर मिले हे अउ संतान के झन हे सुमित्रा मैया के दू झन, त खीर ला दू भाग होना चाहिए नहीं। एक ठन घटना एकर घटिस कथे सिया राम। आकाश मार्ग ले एक चील पक्षी उड़ावत हे सियाराम, अउ सुमित्रा मैया के हाथ में वो खीर के पात्र हे ना, वो चील उड़ावत हे, अउ सुमित्रा मैया के हाथ ले वो पात्र ला पकड़िस अउ छीन के ले गे, आकाश मार्ग में उड़ा दे कहे सियाराम। जइसे आकाश मार्ग में उड़इस वो चील हर ना, सुमित्रा मैया के आंख ले आंसू निकल गे, कथे प्रभु, एक तो बुढ़त काल में तोर कृपा होइस सियाराम, अउ ये कृपा हर, सुख हर क्षण भर होइस प्रभु, दुख में परिवर्तित हो गे कथे सियाराम। आज अपनी कृपा बरसे रहिस सियाराम, लेकिन ये सुख हर दुख में बदल गे। माता कौशल्या अउ कैकई हावे तेन हर, सुमित्रा मैया जब रोए बर लगिस ना, तब कथे बहिनी चिंता झन कर, ये दूनों बहिनी तोर हावे कथे सियाराम। माता कौशल्या रहय वतका बेर जेन अपन पास में खीर रहय सियाराम, जेकर दू भाग करिस कौशल्या मैया, एक भाग अपन मेर राखिस अउ एक भाग मेर सुमित्रा मैया दे दिस। कैकई मैया घलोक सियाराम अपन मेर के खीर के दू भाग करिस, एक भाग अपन राखिस अउ एक भाग ला सुमित्रा मैया दे हे कथे सियाराम। अब के भाग खीर होइस सुमित्रा मैया करा, के भाग खीर होइस? दू भाग। माता मन खीर ला ग्रहण करे हे कहे सियाराम। येती बर जेन चील हर सियाराम आकाश मार्ग में खीर ला पात्र सहित छीन के ले गे हे ना, तब वो समय गंगा नदी में माता अंजना मैया हावे तेन हर स्नान करके निकलत रहय। अंजना मैया कोन हे सियाराम? कोन हे अंजना मैया? हनुमान जी के महतारी कथे सियाराम। अंजना मैया जब वो गंगा से स्नान करके निकलिस, तब चील हावे वो खीर ला अंजना मैया कर ले जाके छोड़ दिस। अंजना मैया वो खीर ला ग्रहण करिस सियाराम। हनुमान जी के जन्म वो खीर के द्वारा घलोक बताए गे हे कहे सियाराम। हनुमान जी के जन्म के अउ बात के होगे हे, शंकर सुवन केसरी नंदन अउ तेज प्रताप महाजग बंदन कथे सियाराम। आज सुंदर माता मन हर खीर ला ग्रहण करे हे सियाराम। समय बीते हे, माता मन ला गर्भ ठहरे हे कहे सियाराम। समय निरंतर बीतत रहय सियाराम, माता मन खीर ला खा हे। अब आप सब जानथो, समय आथे माता कौशल्या के घर में राजा दशरथ के अयोध्या में चार बेटा होथे। विचार कर ले, राजा दशरथ अउ माता कौशल्या में अइसे का विशेषता रहिस होही कि ओमन ला दुनिया के मालिक ह, दुनिया के बाप हर बेटा बन के मिले हे कथे सियाराम। त राजा दशरथ अउ माता कौशल्या के विशेषता हे सियाराम। दोहा क्रमांक 188 में ऊपर में चौपाई हे, जेन हर राजा दशरथ के विशेषता ला बताथे कथे सियाराम। चौपाई कथे का, राम धर धुरंधर गुण निधि जाने हो राम। रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम। रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम। रामा सिया राम, राम सिया राम। राजा दशरथ के विशेषता हे सियाराम। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भक्ति भक्ति सारंग पानी। राजा दशरथ कइसना हे? त धर्म के धुरंधर, धर्म नीति के जानने वाला, धर्म नीति के मानने वाला कोन हे? राजा दशरथ सियाराम। विचार करो, गुण निधि ज्ञानी, निधि मतलब होथे संचय, जेकर मतलब होथे खजाना कथे सियाराम। राजा दशरथ जी महाराज जेन ह सारंग पानी धनुष ला धारण करने वाला, सारंग पानी धनुष ला कोन धारण करथे सियाराम? कोन धारण करथे? सारंग पानी धनुष ला धारण करथे भगवान श्री हरि विष्णु, जेन स्वयं राम अवतार लिस। वो भगवान के प्रति राजा दशरथ के मन में श्रद्धा हे सियाराम। राजा दशरथ काबर दशरथ बनिस? राजा दशरथ अपन दसों इंद्री ला काबू में करिस। पांच ठन कर्मेंद्री होथे, पांच ठन ज्ञानेंद्री होथे। ये दसों इंद्री ला अपन कब्जा में रखिस, काबू में रखिस, तब राजा दशरथ हावे भगवान ला बेटा के रूप में पाए के सौभाग्य पाए। विचार करो, आज कलयुग में घलो दशरथ हे, लेकिन कलयुग के दशरथ के घर जन बेटा आथे, ओकर नामे रहि जथे राम सियाराम। कलयुग के दशरथ के बेटा के नाम बस राम रथे, कर्म का रथे, पूरा झोलटू राम कथे सियाराम। विचार करव, राजा दशरथ के घर में जेन बेटा बन गइस, वो राम बनिस। राजा दशरथ के घर बेटा बन गइस तो का बनिस सियाराम? राम बनिस ना। विचार करो, आज तो घलो दशरथ हे सियाराम, कलयुग में घलो दशरथ हे, लेकिन ओकर घर के बेटा राम नाम जरूर हो जथे, लेकिन राम बनथे का? बनथे का सियाराम? लेन जवाब दो ना दीदी। राम बनथे? नहीं बने। काबर नहीं बने? विचार करो तो हे सियाराम। भाई, दशरथ जी महाराज के घर में बेटा बन के जन्म लिस तो राम बन गे, त कलयुग में घलो दशरथ हे, ओकर बेटा ला तो राम बनना चाहिए ना। राम नहीं बने ना, राम नहीं बने सियाराम। नहीं, नहीं, एकदम सुकुर दुम बैठे हो, ऐसे कहीं कहीं कहा रहा। जवाब आए भाई, ऐसने चुपचाप बैठे रहे, तो हालत नहीं है। अभी 3 दिन सुनना है, सुनना है ना कि काली आज रात जागबो, काली दिन भर सुतबो कथे सियाराम। आज कलयुग के घर दशरथ हावे, तेकर बेटा राम नहीं बने सियाराम, झोलटू राम बन जथे। विचार कर, दशरथ जी महाराज के घर बेटा बन गइस त राम काबर बनिस? त राम के विशेषता हे कइसना? प्रातः काल हो राम, अयो उठ के रघुनाथ राम, मात पिता गुरु नामहि माथा कथे सियाराम। राजा दशरथ के घर जन बेटा बन गइस, वो राम बनिस। भगवान राम करे का, प्रातः काल उठे रघुनाथा, मात पिता गुरु नामहि माथा। भगवान राम सबले पहिली सुत के उठे अउ सुत उठ के दाई अउ ददा माता कौशल्या अउ पिता महाराज दशरथ के चरण में प्रणाम करे कहे सियाराम। भगवान राम गुरु के चरण में प्रणाम करे, दाई अउ ददा के चरण में प्रणाम करे, सुत उठ के। आज के बेटा करथे का सियाराम? करथे आज के बेटा ह? आज के बेटा नहीं करे। विचार कर, काबर नहीं करे कहे सियाराम। तब कहीं ना कहीं संस्कार ला हमर बेटा नहीं दे पाहन, तेकर सेती बेटा वइसना नहीं करे। विचार करा, लइका नानचुन रहे त ओला जेन चीज ला सिखाबे, वो सीखथे नहीं, सीखथे ना? नहीं, लइका नानचुन हे, ओकर आगू में पापा, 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 पापा कहत हस, लइका पापा के सीखथे कि नहीं सीखे? सीखथे ना? विचार कर ले, अगर ये कलयुग के जीव हर लइका हावे तेन हर जाने सुने के लइक होवत हे, अउ लइका बाप हावे, अउ लइका के बाप के दाई अउ ददा हावे, लइका बाप ह अपन दाई ददा के रोज सुत उठ के पाँव परतिस त वो लइका सीखतिस नहीं, नानचुन लइका सीखतिस नहीं सियाराम, सीखतिस ना। लेकिन आज करथे का? नहीं करे। विचार कर, दाई अउ ददा ये संसार के पहिली भगवान, लेकिन दाई अउ ददा के हमन सेवा ल भुला जथन। अइसना हो गे कलयुग हर मानव कहे सियाराम। भगवान राम के चरित्र हावे तेन हर एक एक चीज हर हमन ला ज्ञान देथे सियाराम कि वास्तविक में जीवन कइसना होना चाहिए त भगवान राम जइसे। माता कौशल्या भगवान ला बेटा के रूप में पा गे। अब विचार करो कौशल्या मैया का विशेषता होही कथे सियाराम। दया करैया ला राम, ये दयालु कहिथे रामा, अउ कृपा करैया ला राम, ये कृपालु कहिथे हो राम। अउ कृपा करैया ला राम, ये कृपालु कहिथे राम, कृपा करैया ला राम, ये कृपालु कहिथे राम। दया करैया ला राम, ये दयालु कहिथे रामा, रामा। दया करैया ला राम, ये दयालु कहिथे रामा, ये कृपा करैया ला राम, ये कृपालु कहिथे राम, कृपा कृपा करइया ला राम, हे कृपालु कहिथे राम। आ जा हो मोरे रामा, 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 आ जा हो मोरे रामा, आ जा हो मोरे रामा, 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 आ जा हो मोरे रामा। रामा हो रामा, रामा हो रामा, भजो सिया रामा। रामा हो रामा, रामा हो रामा, रामा भजो सिया रामा। राम भजो राम। राम भजो राम। कृपा करइया ला राम, हे कृपालु कहिथे राम। कृपा करइया ला राम, हे कृपालु कहिथे राम। हे कृपा करइया ला राम। आज माता कौशल्या के घलो विशेषता हे सियाराम। माता कौशल्या के विशेषता का हे? त दोहा क्रमांक 188 बताथे, कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत सियाराम, पति अनुकूल प्रेम दृढ़ अउ हरि पद कमल विनीत कथे सियाराम। माता कौशल्या के आचरण कइसे हे? त कौशल्यादि नारी प्रिय, माता कौशल्या नारियों में सबसे प्रिय रानी हे सियाराम। सब आचरण पुनीत, माता कौशल्या हवे तेन हर आचरण में पुनीत हे। पति अनुकूल प्रेम दृढ़, माता कौशल्या पति के सेवा करने वाली हे सियाराम, पति के पूजा करने वाली हे कथे सियाराम। वास्तविक में विचार कर लो, ये संसार में नारी बर पति देवता हे। पति देवता हरे नहीं भैया, पति देवता हे ना। अउ पति परमेश्वर के पूजा करना चाहिए, करना चाहिए ना? करथो पति परमेश्वर के पूजा ना? माता कौशल्या बर लिखिस पति अनुकूल प्रेम दृढ़, पति के सेवा करने वाली माता कौशल्या हे सियाराम। विचार करो, नाचा होथे नहीं हे, नाचा, नाचा होथे नहीं सियाराम, होथे ना? त नाचा में झन नजरिया रखे तो कथे, पति के बात बताथे, का कथे, का कथे सियाराम? नारी बर पति अउ देवता हो राम। वो कथे का, ये पुरुष मन बर कतको देवता हे दीदी, पर नारी बर पति देवता हो राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो हो राम। नारी बर पति देवता हे। ये संसार में पुरुष मन बर तो कतको देवता, लेकिन नारी बर पति देवता। पति परमेश्वर के पूजा करना हे, पति परमेश्वर के पूजा करना चाहिए सियाराम। पति परमेश्वर के पूजा करे तो ये रघुपति के पूजा हो जाही, लेकिन पति परमेश्वर ला घलो पति जैसे होना चाहिए, अति नहीं होना चाहिए कथे सियाराम। डोकरा वाला कहा कि पति परमेश्वर के पूजा करना हे, हे ना सियाराम? पति परमेश्वर के सेवा करना हे, लेकिन पति घलो ओकर अनुकूल होना चाहिए। अइसना नहीं, रात दिन पी के आथे, मोर गोड़ हाथ में चपक कहाथे, तब वैसनो आ जा रहा पति घलो, पति परमेश्वर कइसे बनही कथे सियाराम। सेवा करना हे त पति के भाव भी वैसना होना चाहिए। भाई, विचार कर लो, नारी मन हर पति परमेश्वर बर कतका उपास रथे। रथो नहीं दीदी हो, पति बर उपास रथो ना? पति परमेश्वर बर कतना उपास रथे पत्नी मन। एको दिन पति हर पत्नी बर उपास रही, रथे का पति हर? नहीं रहा। अब सोच के देख, नारी मन के कतना त्याग हे कहे सियाराम। जय सियाराम। माता कौशल्या के ए विशेषता हे सियाराम, जेकर कारण माता कौशल्या भगवान ला बेटा के रूप में पाए के सौभाग्य ला पा हे कथे सियाराम। आज सुंदर माता मन खेत ला ग्रहण करे हे सियाराम। समय बीते हे, सब इंतजार करत हे, कहे सियाराम। विचार करो, ये संसार में भगवान ला पाना हे, त भगवान अइसने मिल जाही? भगवान अइसने मिल जाही का सियाराम? नहीं मिले ना। भगवान ला पाना हे, त दशरथ जी महाराज घलो का करिस इंतजार, धरहू धीर जीवन में धैर्य रखिस, सब्र रखिस, राजा दशरथ ला भगवान मिलथे, कहे सियाराम। भगवान मिलही, लेकिन कब? जब जीव हावे, भगवान ला पाना चाहिए। विचार करो, रामचरित मानस में एक नारी पात्र हे, जेन भगवान ला पाए बर जवानी ले लेके बुढ़ापा तक भगवान के अगोरा करत करत समय ला बिता दिस, कथे सियाराम। कोन हरे वो नारी पात्र, जेन ह सियान हो गे, लौड़ी धरे धरे हो गे, रोज रस्ता ल बहारे, अउ रोज रस्ता ला बहार के ओमे फूल ला बिछा के रखे, कथे सियाराम। कोन हे वो नारी पात्र सियाराम? कोन हरे वो नारी पात्र, कोन? जेन ह सियान हो गे, बुढ़ा गे, रस्ता ल बहारे बपरी ह, फूल ला बिछा के रखे, कहाय का, आजे आही हो रामा, अउ काली आही हो राम, संझा आही हो रामा, अउ बिहाने आही हो राम, अउ ये फुटहा करम ला मोर जगाही राम, मोर घर राम जरूर आही हो राम, मोर घर राम जरूर आही राम, मोर घर राम जरूर आही हो राम, मोर घर राम जरूर आही राम। आही, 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 राम आही, आही, राम आही, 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 राम आही, आही, राम, मोर घर राम जरूर आही हो राम, मोर घर राम जरूर आही राम, मोर घर राम जरूर आही हो राम, मोर घर राम जरूर आही। इंतजार करिस जीवन में भगवान ए सियाराम। कोन हरे वो नारी पात्र सियाराम? कोन हे? माता शबरी। नाम के भी मर्यादा होथे, मैं निवेदन करों सियाराम। कोनो ला राम जी के पिताजी कबे, कोन कबे ना, तो अइसे कथे हो दशरथ। दशरथ साधारण जीव हे, विचार करके देखो, कतना बड़े धर्मात्मा हे। सब इंद्री काबू करिस, तब दक्षिण इंद्री, तब दशरथ बन गे। माता शबरी कोई साधारण जीव हे? नाम ला पूछो तो का सबरी, साधारण सबरी नहीं हे सियाराम। सबरी में मर्यादा के नाम हे, जेकर जीवन में सब्र होही, तेन हर सबरी होही सियाराम। सबरी मैया विचार करके देख लो, कोई हर भगवान ला पाए बर जीवन समर्पित करही, नी करे। सबरी मैया करिस। सबरी मैया का कहाय? आतेस राम तोला झुलना मा झुलातेंव राम, जूठा मीठा बोर प्रभु तोला मैं खवातेंव राम। आतेस राम तोला झुलना मा झुलातेंव राम, जूठा मीठा बोर प्रभु तोला मैं खवातेंव राम। बन पुरवैया मा नैना मोर तरसे राम, तोला देखे बर प्रभु जीवरा मोर तरसे राम। बन पुरवैया मा नैना मोर तरसे राम, तोला देखे बर प्रभु जीवरा मोर तरसे राम। इंतजार करिस सबरी मैया सियाराम। सबरी मैया इंतजार करिस, भगवान मिलिस कि नहीं मिलिस सबरी मैया ला? मिलिस ना? बोल सबरी मैया की जय। जेकर जीवन में भगवान के अगोरा हे, जेन भगवान के इंतजार करही, भगवान मिलही सियाराम। भगवान के इंतजार में जीवन बितइस ले, लंका असन नगर होइस, जिहां दुराचारी प्रवृत्ति के मन भराए रहय कचरा बरोबर, लेकिन एक झन संत प्रवृत्ति के रिहिस, जेन हर राक्षस मन के बीच में, अत्याचारी मन के बीच में रहि के भी नी बिगड़िस कथे सियाराम। कोन हरे ओ सियाराम? विभीषण जी महाराज, जेन राक्षस मन के बीच में भी रहि के नी बिगड़िस। विचार कर ले, जीवन में वो भाव हे त परमात्मा मिलही सियाराम। अउ भगवान खुद कथे का, भाव का भूखा हूँ मैं और भाव ही मुझको सार है राम। भाव से भजता जो मुझको राम, उषा बेड़ा पार हो राम। विचार करन सियाराम, जब बाजार जाबे सियाराम, त टमाटर लेना हे, त बिना भाव करे टमाटर मिलथे का बाजार में? मिलथे सियाराम? बिना भाव करे, मोल तोल करे बिना टमाटर घलो बाजार में नहीं मिले। तो विचार करो, दुनिया के मालिक ला पाना हे, तो बिना भाव के मिलही मालिक ह? नहीं मिले। बाजार में टमाटर खरीदे वाला भाव नहीं, भगवान ला पाए के भाव होना चाहिए। कहे सियाराम, जय सियाराम। आज राजा दशरथ और माता कौशल्या के घर में सियाराम भगवान आने वाला है। समय निरंतर बीते हे सियाराम। माता मन ला गर्भ ठहरे 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, पांचवा, छठवां, सातवां, आठवां, नौवां के छांव पड़े बर लगथे, कहे सियाराम। आज सुंदर समय बीतत रहय सियाराम, समय निरंतर बीते, समय के पहिया हावे घुमाथे, काल चक्र के पहिया घुमाथे। माता मन ला सुंदर वो आनंद के अनुभूति होवत हे, काबर भगवान आने वाला हे, कहे सियाराम। आज चारों कोति हर्ष उल्लास के आनंद मंगल के माहौल बन गए हे सियाराम। अइसना समय में परमात्मा के आए के योग बनत हे, कहे सियाराम। झुमुक साय राम जी, साय राम। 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 जोहार, जोहार, जोहार लगाओं मैं तोर राम। जोहार लगाओं मैं तोर राम। जोहार, जोहार, जोहार लगाओं मैं तोर राम। जोहार लगाओं मैं तोर। झुमुक साय राम जी, साय राम। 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 रामा भजो, रामा भजो, रामा सिया। रामा भजो, रामा भजो, रामा सिया राम। रामा भजो, रामा भजो, रामा सिया राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया रामा भजो, भजो, भजो सिया राम। रामा भजो, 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 रामा भजो राम। जोहर जोहर राम जी, जोहर जोहर सीता माई, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो राम। जोहरी लगाओं। जोहर जोहर राम जी, जोहर जोहर सीता माई, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो राम। जोहरी लगाओं मैं तो राम। झुमुक साय राम जी, साय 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 राम। झुमुक साय राम जी। आज अइसना समय सुंदर बीते हे सियाराम, परमात्मा के अवतार के समय हावे त आवत हे, कहे सियाराम। जोग लगन ग्रह बार तिथि हो राम, अउ सकल भय अनुकूल हो राम। चर अरु अचर हर्ष जुत हो रामा, राम जनम सुख मूल कथे सियाराम। आज भगवान के आए के योग बनिस सियाराम। योग जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। परमात्मा के आए के योग बनिस सियाराम। लगन बनिस, ग्रह वार नक्षत्र सब हर अनुकूल हे, कहे सियाराम। आज वार होथे आज का, आज का वार हे सियाराम? आज के दिन हे कोन सा वार चलत हे? कोन सा वार हे? गुरुवार। सप्ताह में के ठन वार होथे? सात वार। कोन कोन सा? आज के बाद काली का ही शुक्रवार सियाराम, शनिवार, रविवार, सोमवार सियाराम, मंगलवार, बुधवार, गुरुवार, सप्ताह में सात वार। जेन मंगलवार के दिन ला भगवान राम चुनत हे, कहे सियाराम। परमात्मा के आय के समय बने हे सियाराम। आज सुंदर लिखथे का नवमी हो रामा। भगवान कोन से दिन ला चुनत हे? नवमी, नवमी तिथि मधुमास पुनीता हो राम। अउ शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता, कथे सियाराम। भगवान अवतार बर कोन सा दिन ला चुने हे? मंगलवार। अउ तिथि कोन सा चुनिस? त नवमी सियाराम। विचार करो, भगवान अवतार लेतिस त कोई भी दिन ला चुन लेतिस सियाराम। एकम, दूज, तीज, चतुर्थी, पंचमी, छठ, सात, आठ, ये सब ला चुन सकत रहिस। कोई ना कोई दिन भगवान आ सकत रहिस, लेकिन विचार कर ले, नवमी के दिन ला काबर चुने हे, कहे सियाराम। नवमी के दिन ला चुने के पीछे, आप सब जानते भगवान कन्हैया हावे तेन, भगवान कृष्ण कन्हैया हावे तेन हर सियाराम अष्टमी के दिन रात के 12 बजे कृष्ण पक्ष में जन्म ले रहिस सियाराम। कृष्ण पक्ष कहिथे काला? जब हमन ला एक महीना में 15-15 दिन के अंजोरिया उजियारी पात कथन हमन सियाराम। कृष्ण पक्ष काला कथे? जब आसमान में, आकाश में चंदा हर नी दिखाई दे, जेन ला हमन छत्तीसगढ़िया मन अंधियारी पाख कथन, कहे सियाराम। वो हरे कृष्ण पक्ष सियाराम। अउ शुक्ल पक्ष कथे काला? त जब चंदा हमन ला दिखथे आसमान में 15 दिन बर, जेन ला शुक्ल पक्ष छत्तीसगढ़िया मन का कथन, उजियारी पाख, कहे सियाराम। वैसना समय में सियाराम नवमी के दिन शुक्ल पक्ष, मंगलवार के दिन भगवान हावे ते अवतार ले बर समय ला बना हे, कहे सियाराम। अब विचार करो, नवमी के दिन ला चुनिस त चुने के कारण हे, कहे सियाराम। जय सियाराम। गौरी के लाला, ये गजानन आवे रामा। अउ गिरजा के बेटा गजानन आवे राम। गौरी के लाला गजानन आवे रामा। गिरजा के बेटा गजानन आवे राम। गौरी के लाला गजानन आवे रामा। राम, विपदा हरइया चले आ राम, विपदा हरइया चले आ राम। गौरी के लाला गजानन आवे रामा, गिरजा के लाला गजानन आवे राम। गौरी के लाला गजानन आवे रामा, गिरजा के बेटा गजानन आवे राम। गौरी के लाला गजानन आवे रामा, गिरजा के बेटा गजानन आवे राम। आज भगवान हावे तेन हर अवतार लेने वाला हे सियाराम। विचार कर कर नवमी के दिन ला चुनिस काबर? तब नवमी के दिन ला चुने के कारण हे, नौ के तुहर पहाड़ा ला पढ़, अउ पहाड़ा पर जतका बार पढ़ ले, पढ़े के बाद में सबला जोड़ ले, नवे चाही, कहे सियाराम। आवन सियाराम, वास्तविक में भगवान नवमी के दिन ला काबर चुनिस, जाने के प्रयास करबो, कहे सियाराम। चलो, आप मन से निवेदन हे, वक्ता बोले में कहा तुम हो जवाब दे, जवाब दे, देबो थोड़ी देथो नहीं सियाराम। लेकिन अभी निवेदन हे, मैं हर पहाड़ा पढ़हूँ, मैं हर आप मन संग दे लागू, कथे सियाराम। आवन न काबर जब ले कोरोना बीमारी गिस, अउ कोरोना बीमारी आय रहिस, तब स्कूल उस्कूल सब बंद हो गे रहिस, सब ला जंगल के मौसम मिले हे, अभी असर देखे मिलही, कथे सियाराम। एक कोरोना के जंगल के मौसम जब मिलिस ना, सब लइका मन पढ़े लिखे ल भुला गे रहिस सियाराम। ले दे के लाइन में आप अभी प्रमाण मिल रही। चलो, मैं पढ़हूँ पहाड़ा, जवाब देना हे, निवेदन हे सियाराम। नौ एकम नावे कन कितना होशियार। जोर से जवाब देहू, मैं निवेदन करत हूँ भैया हो। काबर सोच के देखो ना, जब ले राखी पुन्नी आए हे, जेन दिन ले बहिनी मन राखी बांधे हाथ में, तेन दिन ले चलत हे सीताराम सियावर राम। रात दिन राम सब तक गवई में एक गला घलो झुरिया दे, देख ले। कतका तान तान के बोलत हे। निवेदन हे सियाराम, 9 एकम 9 सियाराम, 9 दूने 18 सियाराम, एक अउ 8, ये दे, हो गे जंगल के मौसम कथे सियाराम। मैं पहिली बताना, मैं कहूँ भुला दे। 9 दूने 18 सियाराम, एक अउ 8, 9 सियाराम, 9 तिया कते 28 कथे देख ले। विचार करो सियाराम, सबला भुला दे। 9 तिया 27 सियाराम, 2 अउ 7, 9 कथे सियाराम। 9 चौक 36, 3 अउ 6, 9 सियाराम, 9 पंचे 45, 4 अउ 5, 9 सियाराम, 9 छका 54, 5 अउ 4, 9, 9 सत्ते 63 सियाराम, 6 3 9, 9 अट्ठे 72 सियाराम, 7 अउ 2 9, 9 निया 81, 8 अउ 1 9 सियाराम, अउ 9 दहाई 90। वास्तविक में भगवान सोच के चुनिस नहीं ये दिन ला। विचार कर, जतका बार पढ़े सबला जोड़े नॉलेज के भगवान जानत रहिस। अइसना दिन ला वो परम पिता परमात्मा हरे अवतार बर चुने हे कथे सियाराम। सुंदर समय बीते हे सियाराम। आज अयोध्या प्रदेश में अइसना माहौल बन गे हे, चारों ओर हर्षोल्लास छा हे, महतारी मन आनंदित हे, सब आनंद मंगल में हे सियाराम। मंद सुमंद हवा चलत हे, वातावरण हवे तेन हर राममय होवत हे कहे सियाराम। भगवान राम हवे तेन हर आने वाला हे सियाराम। विचार कर, ये संसार में जीव ला घलो राम ला पाना हे। काबर? राम ला पागे त सर्वस्व ला पागे। अब ये जगह में बइठे हन त कोन ला पाए बर बइठे हन? राम ला सियाराम। अउ राम ला पाना हे त मन ला लगाना हे कहे सियाराम। विचार करो, कोनो आदमी जब मर जथे त अर्थी झोर के रखथे तब का कथे? राम नाम सत्य है और सत्य यही गत्य है। वर्तमान में विचार कर ले सियाराम, कलयुग में घलो कहे जाथे राम नाम सत्य है, अर्थात ये संसार में एक नाम ही सत्य है, जेन हे राम। विचार कर ले, लेकिन आज की जीव राम कथे, पहिली हमर सियान मन, जेन हमर बुजुर्ग सियान मन हे, ओमन जब एक दूसरा से मिलही ना रस्ता में, त राम राम भैया, राम राम अइसे कहिके बोलथे सियाराम। आजकल बोलथे का राम राम सियाराम? आजकल तो दो झन युवा साथी मन मिलही ना, त हाय अउ हेलो कथे सियाराम। विचार करो, हमर संस्कृति कइसना हे? भारत के जो संस्कृति हे, छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, पूरा विश्व ह भारतवर्ष ला प्रणाम करथे सियाराम। भारत देश हावे तेन हर जगत गुरु कहाए जाथे, लेकिन विचार करो, इहाँ के आदमी हावे तेन हर आधुनिकता के युग में अपन आप ला भुला दे हे कथे सियाराम। मतलब जीव हावे तेन हर आधुनिकता के चकाचौंध में अपन ला भुला दिस, अपन संस्कृति ला भुलावत जात हे अउ पाश्चात्य संस्कृति ला अपनावत जावत हे कथे सियाराम। विचार कर लेन, हमर संस्कृति हावे तेन हमला का कथे सियाराम, लेकिन हमन ओकर विपरीत करत हन कहे सियाराम। अजी बूड़ गे रे डोंगा बूड़ गे राम, नैया बूड़ गे रे संगी राम। गाल गाल ये सियाराम, जप ले जप ले सियाराम, गाल गाल ये सियाराम, जप ले जप ले ये सियाराम, गाल गाल ये सियाराम, जप ले जप ले ये सियाराम। बूड़ गे रे डोंगा बूड़ गे राम, बूड़ गे रे डोंगा बूड़ गे रे, नैया बूड़ गे रे संगी राम। गाल गाल ये सियाराम, जप ले जप ले सियाराम। जप लो ये सिया राम, हे रामा, सिया राम, हो राम, भजो रामा, सिया राम, हो राम, रामा। रामा भजो सिया राम, सिया राम हो राम, रामा भजो सिया राम, सिया राम हो राम। अंधरा के आँखी मुंदरा के बैसाखी, तरिया के पारा राम, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम। बांझ के बेटा दुखिया के सहारा, मोर जीवन के आधारा राम, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम। अरे मात के रे संगी मात के राम, मात के रे संगी मात के रे संगी मात के बगिया राम। गा लो गा लो ये सिया राम, जप लो जप लो सिया राम। गा लो गा लो ये सिया राम, जप लो जप लो ये सिया राम। आज वास्तविक में जीव हावे तेन हर आधुनिक हो जात हे सिया राम। विचार करव, जब ये संसार में जीव जन्म लेथे, तब जीव ला ये संसार में दाई ददा जन्म देथे, तो सबले पहली भगवान दाई ददा हो जाथे। लेकिन हम जब ये संसार में आथन, होश ला संभाले, और जब बड़े बाढ़ गए, तो वो सब बात ला भुला देथन सिया राम। आज टीवी में सीरियल वीरियल के माध्यम से देखत हन और देखत हन और यही ला सीखत हन कथे सिया राम। विचार करन सिया राम, भगवान ये मृत्यु लोक में जन्म लिस सिया राम। काकर खातिर? जीव के जीवन के कल्याण के खातिर कहे सिया राम। इस सोच के देखो, आदमी बदल गए हे, जीव हावे बदल गए हे। विचार कर लो, प्रदीप मिश्रा जी के आगमन रायपुर छत्तीसगढ़ में होइस, तेकर ले पहली भगवान शंकर ला नहीं जानत रहे का कोई? भगवान शंकर ला जानत रहे नहीं सिया राम? पहली भगवान ला जानत रहे, भोलेनाथ ला जानत रहे, लेकिन विचार कर लो, प्रदीप मिश्रा जी के रायपुर आए से पहली तरिया पार में अगर भगवान शिव जी के मंदिर रहिस, तब प्रदीप मिश्रा जी के आगमन से पहले वो मंदिर में पूरा जाला रहय, कोई उहाँ पूजा करे तक नहीं जाए। अब मिश्रा जी जैसे आइस, तो जानो मानो सनातन संस्कृति में सब आदमी जाए गए सिया राम। विचार करो, एक संत आइस, आँखी खोल दिस, खोलिस नहीं? नहीं तो पहली कोई शिव मंदिर नहीं जात रहिस, बिरले दू चार झन जात रहिस। और आज प्रदीप मिश्रा जी आइस, अब एक ठन बात ला छोड़ के चल दिस का, एक लोटा जल और सब समस्या के हल, श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलबे और भवसागर में भगवान शिव जी ला मनाबे और चोला ला तारबे कहे सिया राम। विचार करन, पहली समय देख ले, मंदिर जवैया नहीं रहा। आज के समय में ऐसना हो गए हे कि मंदिर जवैया मन के मारे गोड़ रखे बर जगह नहीं रहा, कथे सिया राम। सही में विचार करो, कोन कोन एक लोटा जल चढ़ाए जाथे भगवान शिव जी में? कोन कोन जाथे सिया राम? कोई नहीं जाथे, सब ठीक हे, नहीं जाना। अच्छा बात हे, नहीं जाओ तो का कर सकबो, कहे सिया राम। भगवान शिव जी दुनिया के जैसे देवता, एक लोटा जल ला चढ़ा भगवान भोलेनाथ ला मांग, लेकिन दिल से मांगना, मन से मांग। ऐसे नहीं, 3 दिन चल दिस, आज तक तो पूजा करइया अइसना हो जाथे, 3 दिन गिस, 3 दिन जाए बात कथे, प्रभु, मोर जैसे तैसे काम नहीं होथे, बना देते बनतिस कथे सिया राम। भगवान ला बोले के आवश्यकता नहीं हे, वो स्वयं सर्वज्ञ ज्ञाता हे। वास्तविक में जेन मंत्र बोल के चल दिस, कोन? मिश्रा जी, वो मंत्र ला सब सार मानी, सब जीव जुट गए। ये सोच के देख लो, कहीं मिश्रा जी अगर छत्तीसगढ़ नहीं आतिस, जगह जगह शिव महापुराण के कथा नहीं करतिस, एक समय ऐसना आ जातिस, तैसे लागथे सब झन भगवान ला भुला देते ना। साल भर में मालिक के कृपा रथे, राम सत्ता होथे सिया राम, त सब झन सकला जाथे। 365 दिन होथे एक साल में। में। अउ 365 दिन में तीन दिन ला भगवान बर निकालथन, निकालथन ना। अउ 362 दिन तो हमन गृह कारज नाना जंजाल, ये संसार में हम तो नाना प्रकार के जंजाल में फंसे हन, सब फंसे हन सियाराम, अउ सब ला ये माया मोह में रही जी हावे, तेन ओकर से दूर नहीं जा सके। लेकिन विचार करन, कहीं ना कहीं भगवान से जुड़ना हे कि नहीं जुड़ना हे? ये चोला के उद्धार करना हे, त भगवान से जुड़ना चाहिए। आवन, मैं पंचाक्षरी जो मंत्र हे, तेला आप सबके बीच में बोलत हंव, ओला दोहराए के प्रयास करबो। कहे सियाराम, बोल भूत भवन भोलेनाथ की जय। निवेदन हे सियाराम, जयकारा में दोनों हाथ ला उठाए करो, जतका हाथ ला उठाबे, निवेदन हे, चलो सब झन से अपन अपन हाथ ला टांगो सियाराम। निवेदन हे माता मन ला, निवेदन हे भाई, बार बार मैं मंच में चढ़े हंव, सब ला बार बार निवेदन करत हंव ना। इहाँ जुड़े हे, इहाँ बइठे हे, त मन लगे रहे कहना मोर हे भाव। अब निवेदन हे दोनों हाथ ऊपर, अउ हाथ अइसे टांगो कि ऊपर डहन जल्दी टंगान कथे सियाराम। मतलब अइसना टंगा के नहीं कहत हंव कि दुनिया छोड़ के ऊपर डहन टंगाना हे। मोर कहे के मतलब हे सियाराम, हाथ ला अइसे टांगो, ऊपर वाला ला हमरे बर सबले अगुवा बन जान हे सियाराम। आवन, अउ सबके दोनों हाथ ऊपर होना चाहिए, ये मंत्र हे। सबके दोनों हाथ से बोल भी खुलना चाहिए, मुंह से आवाज भी आना चाहिए, अउ ताली भी बजना चाहिए, कहे सियाराम। बोल भूत भवन भोलेनाथ की। श्री शिवाय नमस्तुभ्यं हो राम। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं राम, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं राम, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोल भूत भवन भोलेनाथ की जय। भगवान भोलेनाथ, विचार करो, भगवान भोलेनाथ कोन ला जपथे? राम ला। अउ राम कोन ला जपथे? भगवान भोलेनाथ ला। मतलब शिव कोन हे सियाराम? शिव ही जीव हे अउ जीव ही शिव हे। शिव जी ला मानबे भगवान राम ही, राम ला मानबे भगवान शिव ही। ईश्वर एक हे ना। आज अयोध्या प्रदेश में सुंदर समय आहे, नवमी तिथि के दिन भगवान हावे तेन हर अवतार लेवत हे, कहे सियाराम। माता मन ला प्रसव पीड़ा हावे तेन जना हे सियाराम। प्रसव पीड़ा जना हे, सुंदर समय बीतत हे। प्रसव पीड़ा जनइस ना, अयोध्या प्रदेश में दासी मन हर राजा दशरथ करा जाके कथे, महाराज, आपके रानी कौशल्या मैया हे, तेकर गर्भ ले एक झन बालक हर जन्म ले हे, कथे सियाराम। ये दिन दूसरइया दासी पहुंच गे, कथे, महाराज, कैकेयी मैया के घलो गर्भ ले एक झन बालक जन्म ले हे सियाराम। तीसरा वाला घलो पहुंच गे, वहू कथे, सुमित्रा मैया तीन झन लइका जन्म दे हे महाराज, कथे सियाराम। आज राजा दशरथ के घर अउ ये संसार में कोन आगे? भगवान आगे। भयो प्रकट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी राम। भयो प्रकट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी राम। हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप निरूपा राम। हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप निरूपा राम। आज भगवान मन के आगमन हवे तेन अयोध्या के धरती में कोन आगे? भगवान आगे। माता कौशल्या के गर्भ ले एक बालक जन्म ले हे सियाराम, कैकेयी मैया के गर्भ ले एक झन बालक जन्म ले हे। माता सुमित्रा उठा के खीर खाए रहिस ना, दू झन बालक माता सुमित्रा के गर्भ ले जन्म ले हे, कहे सियाराम। सब कोती आनंद मंगल छा गे सियाराम। सब डहर ढोल नगाड़ा बजाथे, कहाथे का बाजाथे बधैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम, बाजाथे अवैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम, बाजाथे अवैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम। बेटा बन के राम आगे, बेटा बन के राम आगे, झूमे नाचे ताता थैया राम। वास्तविक में सियाराम कोन आगे, कोन आगे सियाराम? दोनों हाथ ऊपर सियाराम, निवेदन हे, निवेदन हे मैया मन ले सियाराम, निवेदन। कोन आगे? बाजाथे बधैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम। बाजाथे बधैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम। बाजाथे बधैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम। बाजाथे बधैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम। बाजाथे बधैया अवध मा, झूमे नाचे ताता थैया राम। आज अयोध्या प्रदेश में जम्मो नर नारी आनंदित हो गे हे सियाराम। कोन आगे? भगवान आगे। जइसे दुनिया के मालिक अइसना वातावरण हावे तो आनंदित हो गे सियाराम। सब अयोध्या प्रदेश के नर नारी झूमत हे, आनंद मंगल मनात हे, आनंद महोत्सव मनात हे सियाराम। विचार कर ले। आज छत्तीसगढ़ में काकरो घर गुड्डू होही, गुड्डी होही, त गुड्डू होही तेकर खबर ला फोन के माध्यम से घर में देथे, त कइसे करथे? फटाका फोड़थे नहीं, हमर तहन फोड़थे, एती फोड़त रही, कथों सियाराम। यहूदी फोड़थे ना माता हो ना, मतलब गुड्डू आय, गुड्डी आय, सब घर वाला मन एकदम आनंदित हो जाथे। माँ ढोल नगाड़ा बजाथे, फटाका फोड़थे। त अयोध्या प्रदेश में तो भगवान आ गे हे ना, त उहाँ आनंद रही कि नहीं रहा? उहाँ तो सर्वत्र आनंद हे सियाराम। सब नर नारी हावे त ढोल नगाड़ा बजाथे अउ सुंदर आनंद मंगल मनात हे, कहे सियाराम। सब कहाथे ढोल नगाड़ा बजावत ला, ढोल बाजे राम, ये नगाड़ा बाजे राम, ढोल बाजे राम, ये नगाड़ा बाजे राम, ये अवध के नगर में राजा राम आगे राम, ये अवध के नगर में राजा राम आगे राम। ढोल बाजे राम, नगाड़ा बाजे राम, ढोल बाजे राम, नगाड़ा बाजे राम, ये अवध के, ये अवध के, ये अवध के नगर में राजा राम आगे राम, ये अवध के नगर में राजा राम आगे राम, ये अवध के नगर में राजा राम आगे राम, ये अवध के नगर में राजा राम आगे राम, ये अवध के नगर में राजा राम आगे राम, ये अवध के नगर में राजा राम आगे राम। सुंदर आज भगवान हावे तेकर आगमन होगे सियाराम। सब डहर आनंद मंगल छा हे। जब काकरो घर लइका आथे, गुड्डू गुड्डी आथे सियाराम, तब 7 दिन बाद, नहीं तो जइसना समय हावे ते मन ही त का करथे, लइका आए बाद में कइसे करथे? छट्ठी, अउ छट्ठी करबे त छट्ठी में नामकरण ला करबे कथे सियाराम। आज भगवान के आगमन होहे, सब नर नारी मन ला, सब जनता जनार्दन ला राजा दशरथ भगवान के नामकरण छट्ठी बरही के कार्यक्रम रखे हे, ते मेर सबला नेवता देवत हे कहे सियाराम। नेवता पठोइस कोन? राजा दशरथ हर मंत्री ला कहिस जा सुमन, अयोध्या प्रदेश के नर नारी मन ला, जतका जनता जनार्दन हे सबला नेवता पठो देबे कहे सियाराम। आज सुंदर नेवता पठो हे सियाराम। छट्ठी बरही नामकरण संस्कार के दिन हावे तेन आवत हे कहे सियाराम। आज भगवान के नामकरण होने वाला हे सियाराम। गुरु वशिष्ठ जी ला बुलाए हे अउ सुंदर गुरु हावे तेन अयोध्या में आए हे कहे सियाराम। सुंदर गुरु आइस सियाराम, जइसे हर हमर छत्तीसगढ़ में छटछटी बर ही होथे। कोनो जगह सांझ कुन, कोनो जगह दिन में सियाराम सुंदर जेन लइका के महतारी हे अउ लइका ला सुंदर आनंद में भुइयां देथे सियाराम। वइसने अयोध्या में सब नर नारी आहे, कौशल्या मैया, सुमित्रा मैया, कैकेयी मैया, सब ला बधाई देवत हे कथे सियाराम। वशिष्ठ जी आहे सियाराम, वशिष्ठ जी पहुंचिस, सुंदर गुरु के चरण में प्रणाम करे, आसन दे हे। आज वशिष्ठ जी भावे तेकर करे चारों बालक ला लावत हे कहे सियाराम। चारों बालक ला लाहे सियाराम। गुरु वशिष्ठ जी के तीर में सबले पहली बड़े बेटा हे, सबले पहली बड़े बेटा कोन? त कौशल्या मैया के गर्भ ले जेन जन्म लिस, तेकर ले वो बालक ला वशिष्ठ जी के तीर में लाने हे कहे सियाराम। वशिष्ठ जी के तीर में लानिस ना, त वशिष्ठ जी महाराज हे सियाराम, आज वो लइका ला गोदी में रखिस अउ ओकर नामकरण करे बर जावत हे कहे सियाराम। मानस किहिस सियाराम, राम सो सुख धाम राम अस नाम रामा सिया राम, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम सिया राम। आज सबले पहिली माता कौशल्या के गर्भ ले जन्म ले सियाराम, तेकर नामकरण करे बर दिस। लिखिस का, सो सुखधाम राम अस नामा, अखिल लोकदायक विश्रामा कहे सियाराम। जेन हर सुख के धाम हे सियाराम, ओकर नाम राम होइस कहे सियाराम। आज माता कौशल्या के गर्भ ले जेन बेटा जन्म लिस ना, ओकर नाम रखिस का राम। बोल रामचंद्र की जय। कैकई मैया के गर्भ ले एक झन बालक जन्म लिस कहे सियाराम। कैकई मैया के गर्भ ले जन्म लिस, तेकर नामकरण करे बर जावत हे कथे सियाराम। राम विश्व भरण पोषण कर जो, रामा सिया राम, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम सिया राम सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम। आज कैकई मैया के गर्भ ले जेन बालक जन्म लिस, तेकर नामकरण करे बर दिस सियाराम। तब लिखिस का, विश्व भरण पोषण कर जोई, अउ ताकर नाम भरत सोई कथे सियाराम। जेन हर ये दुनिया के जीव के भरण पोषण करने वाला, वो हर कोन हे? भरत जी महाराज कहे सियाराम। बोल भरत महाराज की जय। आज कैकई मैया के गर्भ ले जेन बालक जन्म लिस ना, तेकर नाम भरत रखिस कहे सियाराम। अब सुमित्रा मैया के लइका मन के पारी, त सुमित्रा मैया के झन लइका होइस? दू झन। दू झन कोन कोन? तब सबले बड़े वाला सुमित्रा मैया के बड़े बेटा, जेकर नामकरण करे बर जात हे, त लिखथे का, लक्षण धाम राम प्रिय, अउ सकल जगत आधार सियाराम, अउ गुरु वशिष्ठ ते ही राखा, लक्ष्मण नाम उदार कथे सियाराम। जेकर लक्ष्मण जी महाराज वो हरे सियाराम, जेन हर राम के परम प्रिय, लक्षण धाम राम प्रिय, भगवान राम के सबले ज्यादा प्यारा कोन? लक्ष्मण जी महाराज सियाराम। अउ सबले छोटे वाला होइस सियाराम, जेकर बारे में लिखिस, जाके सुमिरन ते रिपु नासा, अउ नाम शत्रुघ्न वेद प्रकाशा कथे सियाराम। जेकर नाम लेवत बैरी दुश्मन हावे तेन हर दूरिहा भाग जथे कहे सियाराम। आज सुना, चारों बेटा हावे तेकर मन के नामकरण होहे सियाराम। बुढ़त काल में राजा दशरथ तीनों रानी, सियाना अवस्था में चार बेटा पाहे कथे सियाराम। हाँ, दुनिया के देवता हो राम, नेवता थे नेवता हो राम, सब बासी खाए हो राम, जेहा मनौता हो राम। संत ज्ञानी करे गा गुहार हो राम। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु तोला झारा झारा जोहार राम। अउ दुनिया के देवता, नेवता थे नेवता, सबला सिखाए, जेहा मनौता हो राम। दुनिया के देवता, नेवता थे नेवता, सबला सिखाए, जेहा मनौता। दुनिया के देवता, नेवता थे नेवता, सबला सिखाए, जेहा मनौता। संत ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार राम। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार राम। दुनिया के देवता, नेवता थे नेवता, सबला सिखाए जेहा मनौता। दुनिया के देवता, सबला सिखाए जेहा मनौता। संत ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार हो बाबा, झारा झारा जोहार राम। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार राम। तोला रामा भज सिया राम, रामा भज सिया राम, रामा भज सिया राम, रामा भज सिया राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया राम। भजो रामा जय जय राम, भजो सिया रामा जय जय राम, भजो रामा। मंदिर सजाए हो तोर अगोरा मा भगवा के पुराए हो राम। मंदिर सजाए हो तोर अगोरा मा भगवा के पुराए हो राम। राम राम। नर नारी सब शरण पड़े हे राम हवे सुखदाई राम। नर नारी सब शरण पड़े राम हवे सुखदाई राम। हाँ, ताली बजा दे हो राम, अउ झुमका सुना दे हो राम। आवत बहुत जरूरत नहीं पड़ना चाहिए, काबर हमरो मन के सभा हावे तेन ह अंतिम आ चुके हावे। अवइया मंडली घलो कही, अथों सिया राम। निवेदन हे, जतका कन बइठे हो, बहुत झन तो अपन अपन घर चल दी, काबर समय घलो 11 बज गे। निंदिया रानी हावे कर कहा थी, आज सुतबो कहे सिया राम। त सब नींदे बर चल दी सिया राम। आवत निवेदन हे, सब जतना झन बइठे, सब दूनों हाथ ऊपर टांगो, निवेदन हे सिया राम। दूनों हाथ ऊपर, अउ ताली बजाना कइसना हे, ओला जानना हे सिया राम। ताली बजाना कइसना हे, लोग टांगो, दूनों हाथ ऊपर सिया राम। निवेदन हे, दूनों हाथ ला, अउ ताली बजाना कइसना हे, मैं बतावत हूँ ना, अइसना बजाना हे, कइसना? सिया राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा, सिया राम। अइसना बजाना हे ना। ताली सुर में बजाना हे, सुर अउ ताल रही त बनही, अउ सब बेताल हो तो फिर गए ताली हो राम, झुमका सुना दे हो राम। चलो अंतिम बार निवेदन, एकर बाद मैं नहीं कहा। ताली बजा दे हो राम। एक ठन बात कहूं, हे राम जी, जे तोर नाम में ताली नहीं बजाए, अइसन कृपा करबे सिया राम, जे तोर नाम में ताली नहीं बजाए, ओकर मन के मुड़ी में खसखस में जुआं हो जाए कथे सिया राम। अब आपे मन जानो, जुआं रही कि का रही तेला। ताली बजा दे हो राम, ताली बजा दे, ताली बजा दे, झुमका सुना दे, राम रमैया मन मा बसा दे, ताली बजा दे, झुमका सुना दे, राम रमैया मन मा बसा दे। संत ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला झारा झारा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला झारा झारा जोहार, तोला झारा झारा जोहार, प्रभु तोला झारा झारा जोहार राम। झारा झारा जोहार राम, तोला झारा झारा जोहार, प्रभु तोला झारा झारा जोहार राम। आज सुंदर अइसना समय हे सियाराम, सुंदर भगवान, चार झन बेटा हावे, राजा दशरथ हावे, तोर का हे सियाराम। बुढ़त काल में चार बेटा पइस अउ चार बेटा पाके जीवन ला धन्य मनइस कहे सियाराम। विचार कर ले, चार बेटा पइस राजा दशरथ त माता मन खीर ला खाए रहिन। अब चारों भाई जनम लीस, त गुरु हावे जोड़ी बनइस सुंदर, कइसना? राम जी के साथ में लक्ष्मण जी ला जोड़ीदार बना दिस सियाराम, अउ भरत जी के साथ में शत्रुघ्न जी ला कहे सियाराम। आज सुंदर जोड़ी बना हे। अब विचार करो, परमात्मा मन अवतार लीस, तब कतका दिन के बड़े छोटे होही भगवान मन हर? राम जी, भरत जी, लक्ष्मण, शत्रुघ्न मन कतका दिन के बड़े हे? त माता मन खीर कइसना खा रहिस सियाराम? सबले पहिले माता कौशल्या जी खीर ला खाइस। अखिल ब्रह्मांड के राजा भगवान हावे तेन हर गर्भ में आके बइठ गे सियाराम। दूसरइया बार कैकेयी मैया खाइस, भरत जी हावे तेन गर्भ में वास करिस। अंतिम में माता सुमित्रा हावे तेन खीर ला खाइस। लक्ष्मण जी अउ शत्रुघ्न जी हावे तेन गर्भ में आके निवास करिन कहे सियाराम। आज सुंदर आनंद मंगल छाहे सियाराम। जम्मो अयोध्या प्रदेश के नर नारी हावे तेन नाचत गावत हे कहे सियाराम। सुंदर लइका आथे छट्ठी बरही करथे त का करथे? सोहर कथे सियाराम। आज सुंदर भगवान बर सोहर आनंद मनाए जात हे, आनंद बधइया देवत जात हे कहे सियाराम। जुग जुग जिए तोर लाला हे मदन गोपाल हे राम। हो मैया तोर घर प्रभु अवतार की राम अवतार हो राम, हो रामा तोर घर राम अवतार की प्रभु अवतार हो राम। जुग जुग जिए तोर लाला हे मदन गोपाल हे राम, हो रामा तोर घर प्रभु अवतार के प्रभु अवतार हो राम, हो मैया तोर घर प्रभु अवतार आनंद मंगल छाए हो राम। कोन घर राम जनम धरे, कोन घर लछमन हो, हो रामा, कोन घर भरत भुआल सोहर मंगल गावत हो, हो रामा, कोन घर भरत भुआल सोहर मंगल गावत राम। आज अइसना सब अयोध्या प्रदेश के नर नारी भगवान राम के दर्शन करे बर जावत हे कहे सियाराम। विचार करो, भगवान के दर्शन करे के सौभाग्य अयोध्या के प्रत्येक नर नारी ला मिल गे सियाराम। आपो मन ला, हमो मन ला स्वयं इहाँ परमात्मा विराजमान हे, दर्शन करे के सौभाग्य हे तो मिले हे कथे सियाराम। आज जम्मो अयोध्या प्रदेश में सियाराम जिहाँ खुशी के ठिकाना नहीं हे, भगवान मन हर अवतार ले हे, सब नर नारी खुशी मनात हे, आनंद मंगल मनात हे। आज अयोध्या प्रदेश में राजा दशरथ के घर मेला लगे हे कहे सियाराम। भगवान आ हे ओकर दर्शन बर देश विदेश के सब जगह ले नर नारी, राजा महात्मा, साधु महात्मा सकला हे कहे सियाराम। सब भगवान के दर्शन बर आ हे। आज जम्मो नर नारी सकला हे ना, अयोध्या में पूरा नर नारी आज सकला हे, सबके मेला लगे हे, कइसे लागत हे कहे सियाराम। आज मेला हे भराए हो राम, चलो जी हरि के द्वार राम। आज मेला हे भराए, चलो जी हरि के द्वार राम। आज मेला हे भराए, चलो जी हरि के द्वार राम। आज मेला हे भराए, बोलो जी हरि के द्वारे राम। आज मैं ये हरि के द्वारे राम, हो राम, प्रभु के द्वारे राम। ये हरि के द्वारे राम, हो राम, प्रभु के द्वारे राम। ये हरि के द्वारे राम, आज मेला, आज मेला, आज मेला, आज मेला, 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 मेला हे महाराज। बोलो जी हरि के द्वारे राम, आज मेला हे महाराज। बोलो जी हरि के द्वारे राम, आज मेला हे महाराज। चलो जी हरि के द्वारे राम, आज मेला हे महाराज। चलो जी हरि के द्वारे राम, आज मेला हे महाराज। चलो जी हरि के द्वारे राम। आज अइसना भगवान अवतार ले सब अपन जीवन ला धन्य बनाथे, सब दर्शन करके आनंद पाथे। कहे सियाराम। आवन पीला बत्ती पिलवा गे हे, कथे बाबू, हमारा समय समाप्त होने वाला है। जय माँ सरस्वती राम। सियाराम। झांकी मंडली पहुंच गए। सियाराम। 10 मिनट के बाद मंच में आही। मैं आप मन से निवेदन करत हूँ सियाराम। कि आप मन ह ये कार्यक्रम ला जरूर देखियो, तेकर बाद ही घर जाना है आप सब ला। और जेन घर चल दे हो, तेहू मन ला मैं बार बार निमंत्रण देत हूँ कि आप मन आओ और ये कार्यक्रम ला देखो, का कि बहुत जोरदार है। एमे गेड़ी नृत्य है, कृष्ण जन्म के कथा आपके समक्ष बताही। बोल सियावर रामचंद्र की जय। आवन सियाराम, पीला बत्ती हावे के संकेत कहाथे बाबू, समय सिराने वाला है। वास्तविक में सियाराम, कम से कम ये मंच में पीला बत्ती बता देथे कि तुम्हार समय समाप्त होने वाला है सियाराम। विचार करो, अगर ये संसार में भगवान हर अतका झन अगर बइठे हे अउ प्रगट हो जतिस सियाराम अउ कतिस सुन रे बाबू, ये दुनिया में तोर 5 दिन शेष हे कहिके भगवान बता देतिस ना, ईमान से 5 दिन के जीव ये 2 दिन में मर जतिस कथे सियाराम। लेकिन कम से कम ये पीला बत्ती बतात हे बाबू, समय हावे ते सिरा गे हे कहे सियाराम। आवन प्रसंग में जतका अकन बात आप ला अच्छा लगिस होही, त ओला मोर कही सियाराम। 10 मिनट हो। गोसाई जी महाराज के जानहू, अउ जतका अकन बात मोर से गलत निकल गिस होही ना, त अपन लइका जान के क्षमा करहू कहो सियाराम। जय सियाराम। बस्तर में हो राम, दंतेश्वरी मैया महामाया, महामाई हो राम। इही गाँव मा बइठे हे दाई हो राम, बन के शीतला माई हो राम, बन के शीतला माई हो राम। बोल शीतला मैया की जय। अउ बड़ैया छुपतिया दे ये दाई हो राम। अउ ये लो नाचतिया दे राम। बड़ैया झुकतिया दे रे, लो नाचतिया दे राम। बड़ैया झुकतिया दे रे, लो नाचतिया दे राम। बड़ैया झुकतिया दे रे, लो नाचतिया दे राम। ला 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 राम। हरा गाँव पठार वाली, गाँव वाली माई। पठार वाली तेली निसती मत। बारा भाबर धार वाली, तोला मेहर मराव रामा। हरा गाँव पठार वाली रानी मारी सिया। बारा भाबर धार वाली, तेली निसती माई। बारा भाबर धार वाली, तोला मेहर मराव रामा। बढ़िया जोर के याद रे, तेलो नाच के याद राम। बड़ैया झुकतिया याद रे, तेलो नाच के याद राम। ला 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 राम। आवा सिया राम, वास्तविक में विचार कर लो, कतका सौभाग्य के बाद में मनखे के तन मिले हे सिया राम। लेकिन विचार कर ले, मनखे के तन ला पाके, जीव हावे तेन हर माया मोह में भुला के सब चीज ला भुला देथे, कहे सिया राम। सोचो, कोनो संत महात्मा किहिस सिया राम का कि काल करे सो आज कर, आज करे सो अब, अउ पल में परलय होएगी, बहुरी करेगा कब सिया राम। विचार करो, एला कोन किहिस? संत महात्मा मन। लेकिन वर्तमान के जेन हमर युवा पीढ़ी हे, 21वीं सदी के जेन हमर युवा पीढ़ी हे, मन ये बात ला बदल दे हे, कथे सिया राम। आज के युवा पीढ़ी कथे का, आज करे सो काल कर, काल करे सो परसों, अरे इतनी जल्दी क्या है प्यारे, उमर पड़ी है बरसों, कथे सिया राम। विचार करो, ये जिंदगी ठिकाना हे। आज हावे काली चल दिही। अब ये जिंदगी के ठिकाना नहीं हे, तेला हमन बरसों के बना रहे, कहे सिया राम। जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे सिया राम। जिंदगी के रहत ले जेन हर मालिक के बंदगी ला करिस, वो परम धाम ला पइस, कहे सिया राम। तेकरे सेती हमू मन कथन सिया राम, जिनगी के नइ हे ठिकाना हो राम, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। एक दिन उड़ा जाही राम, एक दिन उड़ा जाही ये हिरदय के कोसे नैना राम। कोई ठिकाना नहीं हे ये जिंदगी के, कब काल ही प्राण चले जाही, कोई गारंटी नहीं। एकर सेती तो कहा सिया राम, जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। जिनगी के नइ हे ठिकाना, गा ले संगी सिया राम राम। आवन सिया राम, अउ इही भाव साथ में सबके बीच में अंतिम भजन हे कि सुरता ला राखे रहो, झन भुलाहू बात ला। कइसना? रात है तो दिन भी होगा सिया राम, अजी रात है तो दिन भी होगा, बादल है तो बरसात भी होगा सिया राम। जिंदगी रही मेरे मानस के संतो, तो कभी ना कभी किसी न किसी मोड़ पे जरूर मुलाकात होगा सिया राम, किसी न किसी मोड़ पे जरूर मुलाकात होगा। आवन आप सबके बीच में अंतिम भजन अउ सादर विदा सिया राम। दया माया राखे रहू हो राम, अउ राखिहा दुलार राम। जुरमिल तेरे गाँव मोर रामा, हो रामा, अउ जुरमिल तेरे गाँव मोर राम। दया माया राखे रहू, राखिहा दुलार राम। दया माया राखे रहू, राखिहा दुलार राम। जुरमिल तेरे गाँव मोर रामा, हो रामा, जुरमिल तेरे गाँव मोर राम। जुरमिल तेरे गाँव मोर रामा, हो रामा। भैया मन ला राम राम राम, दीदी मन ला सीताराम राम। भैया मन ला राम राम राम, दीदी मन ला सीताराम राम। राम राम राम। राम राम, जुरमिल तेरे गाँव मोर रामा, हो राम, जुरमिल तेरे गाँव मोर राम, जुरमिल तेरे गाँव मोर रामा, हो रामा, जुरमिल तेरे गाँव मोर राम, जुरमिल तेरे गाँव मोर रामा, हो रामा, जुरमिल तेरे गाँव मोर राम। आवन सिया राम, हम हमन इही उद्देश्य लेके चलथन सियाराम कि खेत मा किसान के, देश मा जवान के, संग मा मितान के होना जरूरी हे सियाराम। खेत मा किसान के, देश मा जवान के, अउ संग मा मितान के होना जरूरी हे सियाराम। अंगना मा तुलसी पान के, ब्राह्मण घर वेद पुराण के, अउ घर घर में मानस गान के होना जरूरी हे सियाराम। घर घर में मानस गान के होना जरूरी हे सियाराम। जोरन लकड़ी गा रे रामा, हो रामा, जोरन लकड़ी गा मोर राम, जोरन लकड़ी गा मोर रामा, हो रामा, जोरन लकड़ी गा मोर राम, जोरन लकड़ी गा मोर रामा, हो रामा, जोरन लकड़ी गा मोर राम, जोरन लकड़ी गा मोर रामा, हो रामा, जोरन लकड़ी गा मोर राम। बोल रामचंद्र की जय। भज ले रे मन राम राम, गा ले रे मन सीता राम। हेलो, भज ले रे मन राम। Hello, hello, hello. बहुत बहुत धन्यवाद। चलिए, सम्मान में एक बार जोरदार ताली।